ओ यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुतः स्तुन्वन्ति दिव्यैस्तवै ऋग्वेदे संगोपद गुरुपोपनिषदा गायन्ति यं सामगा ध्यानावस्थित तद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिना यस्यान्तं न विदुसुरासुरगणा देवाय तस्मै नमः देवाय तस्मै नमः देवाय तस्मै नमः। आजिर ए शुभ संध्यारे उपस्थित समस्त पुण्यात्मा माननकु मो प्रणिपात करुछि। आम्भे माने आज बहुत भाग्यशाली। आज एमिति आज एक पवित्र दिवस कार्तिक मास हरि उत्थान एकादशी संध्या काल आज उपस्थित होइथिबा आमे समस्ते ईश्वरंकर कृपा प्राप्त। तबे आजिर हे कार्यक्रम स्वामी विवेकानंद लोक संसद तरफ कटक जिला शाखा तरफ वेदांत व्याख्यान आमर शीर्षक अच्छी आज 62तम पाठचक्र। ए 62तम पाठचक्र उपस्थित आज विषय अच्छी प्रश्नोत्तर मणिमाला एक अनवद्य चिंतन। यही कार्यक्रम आज आम शुभारंभ करवा। तेबे सर्वप्रथमे मंगलाचरण मंगल स्तुति मु अनुरोध करी आम गहन उपस्थित अच्छा पूजनीय कवयत्री वाणीकर कृपा प्राप्त माननीय डॉक्टर जयश्री षडंगी महोदया सी सर्वप्रथमे मंगलाचरण पाठ करी कार्यक्रम शुभारंभ कर। हरि ओम नमो नमः। हरि ओम श्री परमात्मा नमः। नीलाम्बुजश्यामलकोमलाङ्गं सीता समारोपितवामभागं पाणौ महसा यकचारुतापं नमामि रामं रघुवंशनाथं नमामि रामं रघुवंशनाथं नमामि रामं रघुवंशनाथं। धन्यवाद मैडम। आज रामस्तुति करी कार्यक्रम शुभारंभ करचंती आपको बहुत बहुत धन्यवाद। वर्तमान विवेकवाणी पाठ करिया पई आम गण रे रोजालिनी पुष्टि हमर भौणी विवेकानंद युव संसदर रोजालिनी भौणी बोध अनुपस्थित अछंती। तबे मो अनुरोध करी आम गण उपस्थित अछंती अजित नाटिया भाई। तबे से विवेकवाणी पाठ करिवे। हरिओम अजित नाटिया भाई। धन्यवाद सर। समस्त नमस्कार। आज विवेकवाणी जदि तुम्हें कौन सी व्यक्तिर चरित्र यथार्थ विचार करने इच्छा कर तेरे बड़ बड़ कार्य प्रति दृष्टि दियो नहीं। अवस्था विशेष नित्यांत निर्बोध व्यक्ति वीरतुल्य कार्य करिथाय। जेतेबेले केही अति छोट छोट कार्य करूछि सेतेबेले देख से किपरि भाबरे संपादन करूछि। एहा द्वारा तुमे जने महत लोकर प्रकृत चरित्र जानि परिबो। बड़ बड़ घटना उपलक्षे अति सामान्य लोक मध्य महत्व को उन्नीत हुए, किंतु जहांकर चरित्र प्रकृत रे महत तांकर प्रत्येक कार्य ही महत। सर्वत्र सर्वावस्था से एक प्रकार रहते। स्वामी विवेकानंद। समस्त नमस्कार। धन्यवाद अजित भाई आज विवेकवाणी पाई। आज मु पुणी थरे उपस्थित थिबा समस्त मोर गुरुजन आ पुण्यात्मा मान को मु प्रणिपात करुछि। आज कार्यक्रम रे आमे वेदांत व्याख्यान रे आमे आज वक्ता रूप रे पाइछे वाणीकर कृपा प्राप्त कृष्ण भक्ति रे निज को रसायित करुथिबा जहांक मुखरो पदुटे सुनिया पाई विवेकानंद लोक संसद प्रत्येक सदस्य चातक पर रहिथिबा सेही परि एक जने आलोचिका वक्ता मातृकल्पा
से बर्तमान उपस्थित हो सारे मुझे प्रणाम करुच्ची। आज कार्यक्रम संचालन आज सभापतित्व भाव में आम पाई केंद्रीय विद्यालय कार्यरत जड़े कृष्ण भक्ति रसान्वित धर्म मार्ग निजको मार्गदर्शन कर निजको धर्म पथरे चलाउथिबा मनीषटीए जड़े जड़े उत्तम श्रोता जड़े वक्ता जड़े शास्त्रवेत्ता एमती जड़े आम घर उपस्थित अच्छा माननीय प्रहलाद मिश्र सर प्रहलाद कुमार मिश्र सर मु अनुरोध करी से आज कार्यक्रम सभापतित्व करेंगे। अतिथि परिचय सहित आग को कार्यक्रम संचालन करेंगे। हरिओम नमो नमः। नमस्कार सर। ओ वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्ण वन्दे जगद्गुरुं रामाय रामचन्द्राय रामभद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये रामं रामो रक्षति सज्जनं नहि कदा रामं विना सद्गतिः रामेणैव निवार्यते भवभयं रामाय भक्त्या नमः। रामात् सन्तरति प्रशान्तसरणिं रामस्य नैवोपमा रामे मे रमतः मनः प्रतिदिनं हे राम पाह्याश्रितम्। समस्तन को मोर भक्तिपूत प्रणाम। आज स्वामी विवेकानंद लोक संसद कटक शाखा तरफ आयोजित वेदांत व्याख्यान आजिकार ये जो 62तम पाठचक्र उपस्थित समस्त सुधीवृंद को मोर हृदयर गभीरतम प्रदेश विनम्रता पूर्वक प्रणाम जनाऊे। आज जो विषय आम रखीचे प्रश्नोत्तर मणिमाला एक अनवद्य चिंतन। वास्तव में पुस्तक ज्ञान तो थाए आमे पढ़िक ज्ञान प्राप्त करि थाउ, किंतु एमिति बहुत गुटे गुह्य कथा रही जाई थाए जहा प्रश्न पचारिला परे तार उत्तर पाइबा परे ही सही वास्तव में तत्वटा को जानी हुए। बहुत उदाहरण पुराण पुस्तक मानक रही एवं गीतार मध्य कहागला खाली गीता ज्ञान पढ़ीदेले तो हो पारि न था तद्विधि प्रणिपातेन परिप्रश्ने न सेवया। सही प्रश्न उत्तर कथा सेठी मध्य आसिला। गीता मध्य सही प्रश्न उत्तर उपर ही पर्यवेसित एवं आजिकार विषय मध्य प्रश्नोत्तर मणिमाला एमिति किछि प्रश्न रही एवं उत्तर तार दिया जहाँ मणि सदृश एवं बहुत आम पई सौभाग्यर कथा जे एई विषय रे आलोचना करिबा पई आज आम गहणर उपस्थित अछंती सदाशिव संस्कृत विश्वविद्यालय वरेण्य प्रोफेसर मैडम गौरप्रिया दास जे कि अध्यक्ष मध्य अछंती आमर साहित्यालोक स्वामी विवेकानंद लोक संसद पुरी शाखार अध्यक्ष एवं मैडम जने विशिष्ट आलोचिका जेमिति एबे आमर संयोजक महोदय कहउतिले तांकर कथा सुनिबा पई तांकर जो ज्ञान रही एवं से जो भली भाव में वितरण करती समस्ते शुणा को चातक परी चाही रही था। तो आज आमर परम सौभाग्य आम मैडम को पाइचे आमर गहन एवं समय विलंब न करी वर्तमान मैडम को अनुरोध करी से आजिकार जो प्रदत्त विषय प्रश्नोत्तर मणिमाला एक अनवद्य चिंतन से तांकर चिंतन एटी रखिबे एवं आम समस्त को आप्यायित करिवे। मैडम
सुदुस्त्यज सुरीप्सितराजलक्ष्मीम् धर्मिष्ठार्य वचस योधगादरण्यम् माया मृगं दयितयेप्सितमन्वधावत् वन्दे महापुरुषते चरणारविन्दम् वन्दे महापुरुषते चरणारविन्दम् वन्दे नन्दो व्रजस्त्रीणां पादरेणुमभिक्षस यासां हरिकथोद्गीतं पुनाति भुवनत्रयम् पुनाति भुवनत्रयम्। ସମସ୍ତଙ୍କୁ ହାତ ଯୋଡ଼ି ପ୍ରଣାମ କରୁଛି। ଆଜିର ସ୍ୱାମୀ ବିବେକାନନ୍ଦ ଲୋକ ସଂସଦ ବିଚାରଧାରା ବିଭାଗ କଟକ ଜିଲ୍ଲା ଶାଖା ବେଦାନ୍ତ ବ୍ୟାଖ୍ୟାନମାଳା ଶୀର୍ଷକ 62ତମ ଇ ପାଠଚକ୍ରମାଳା ଶୀର୍ଷକ ବେଦାନ୍ତ ବ୍ୟାଖ୍ୟାନମାଳା ପ୍ରକରଣରେ ଆଜିର ବିଷୟ ଅଛି ପ୍ରଶ୍ନୋତ୍ତର ମଣିମାଳା ଏକ ଅନବଦ୍ୟ ଚିନ୍ତନ। ଏହି ସନ୍ଦର୍ଭରେ ସଭାରେ ବିରାଜମାନ ସଭାପତି ପଦକୁ ଅଳଙ୍କୃତ କରିଥିବା ଶ୍ରୀ ପ୍ରହ୍ଲାଦ କୁମାର ମିଶ୍ରଜୀ ଯାହାଙ୍କର ବାଗମୃତ ଏହି ନିମିଷ ପୂର୍ବରୁ ଆମେ ଶ୍ରବଣ କରିଛେ, ଯିଏକି ଆଜୀବନ ସଦସ୍ୟ ସ୍ୱାମୀ ବିବେକାନନ୍ଦ ଲୋକ ସଂସଦ ସଂଯୋଜକ ବାସୁଦେବ ସାର୍, ଯାହାଙ୍କୁ ପ୍ରତିଦିନ ପ୍ରାତଃ ଆମେ ଅନୁସରଣ କରୁ ଯୋଗର କ୍ରିୟା ମାଧ୍ୟମ ଦେଇ ଏବଂ ଯାହାଙ୍କର ଅନବଦ୍ୟ ସହଯୋଗ ସମସ୍ତଙ୍କୁ ଧନ୍ୟ କରିଛି ସ୍ୱାମୀ ବିବେକାନନ୍ଦ ଲୋକ ସଂସଦରେ। ଆଜି ଆମ ଗହଣରେ ବିବେକବାଣୀ ପାଠ କରିଛନ୍ତି ଆଜୀବନ ସଦସ୍ୟ ଅଜିତ ନାଟିଆ ଭାଇ। ଆଉ ଗୋଟେ ସେକେଣ୍ଡ ଡେରି ହେଇଥିବାରୁ ଗୋଟେ ମିନିଟ୍ ମଙ୍ଗଳାଚରଣ ତ କିଏ କରିଛନ୍ତି ଜାଣିନାହିଁ, ତଥାପି ଭାବୁଛି ନିଶ୍ଚିତ ରୂପରେ ପଣ୍ଡିତ ଶଙ୍କର୍ଷଣଜୀ ମଙ୍ଗଳାଚରଣ କରିଥିବେ ଏବଂ ତାଙ୍କୁ ନମସ୍କାର କରୁଛି। ସମସ୍ତ ସଂସଦର ସମସ୍ତ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନଙ୍କୁ ପ୍ରଣାମ, ଯଥାମାନ୍ୟ ଅଭିନନ୍ଦନ ପୂର୍ବକ ଆମର ବିଷୟ ସଂଗତିକୁ ଆମେ ଆସିବା। ଆଜି ଆମେ ସେଇ ଦେବପୁରୁଷ ଯୁଗଜ୍ୟୋତି ମହନୀୟ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱଙ୍କର ଅମୂଲ୍ୟ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ଅନବଦ୍ୟ କୃତିର ଚିନ୍ତନ କରିବାକୁ ଏକତ୍ରିତ ହୋଇଛେ, ଯିଏ ଦିନେ ଭାରତକୁ ସତରେ ଧାର୍ମିକ ସ୍ୱାଧୀନତା ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ସ୍ୱାଧୀନତା ଦେଇଥିଲେ, ଯିଏ ପାମର ନାସ୍ତିକତାର ଅନ୍ଧକାର ବକ୍ଷ ଚିରି ବେଦ ଭାସ୍କରଙ୍କର ଅମଳିନ ଆଲୋକ ଦ୍ୱାରା ସହସ୍ର ହୃଦୟରେ ସତ୍ୟଶିବ ସୁନ୍ଦରତାର କୀର୍ତ୍ତିସ୍ତମ୍ଭ ସ୍ଥାପନ କରିପାରିଥିଲେ ଅନାୟାସରେ। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सूर्याम्यहम्र प्रतिज्ञाକୁ ପାଳନ କରି ଅସତରୁ ସତକୁ, ତମରୁ ଜ୍ୟୋତିକୁ ଏବଂ ମୃତ୍ୟୁରୁ ଅମୃତକୁ ଅମୃତତ୍ୱକୁ ଯିଏ ନେଇଥିଲେ ବ୍ୟକ୍ତିକୁ ଏବଂ ସନ୍ଧାନ କରାଇ ଦେଇଥିଲେ ମାଟିର ଅମୃତ ସନ୍ତାନକୁ ଅମୃତ ସମ୍ପର୍କରେ, ସେଇ ମହାମହିମ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ଆଦି ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟଙ୍କର ଅଲୌକିକ କୀର୍ତ୍ତି ସ୍ୱରୂପ କୃତିରାଜିକୁ ପର୍ଯ୍ୟବେକ୍ଷଣ କଲେ ଆମେ ବୁଝିପାରୁ କେତେ ସମୟର ସ୍ରୋତରେ ଅନେକ କାଳ ଅତିବାହିତ ହୋଇଥିଲେ ବି ଅମଳିନ ଜ୍ୟୋତି ପରି, ଅମଳିନ ଭାସ୍କର ପରି, ଅମଳିନ ଦୀପଜ୍ୟୋତି ପରି ବିରାଜମାନ ହେଉଥିବା ତାଙ୍କର କୃତିରାଜି କିଭଳି ଆମକୁ ଆଜି ପଥ ପ୍ରଦର୍ଶନ କରେ। ଆଜି ଯଦି ତାଙ୍କର କୀର୍ତ୍ତି ସ୍ତମ୍ଭର, ତାଙ୍କ ଚିନ୍ତନର, ତାଙ୍କ ବୋଧର ଏକ ଦେଶକୁ ପର୍ଯ୍ୟବେକ୍ଷଣ କରେ ମାନବୀ ମନୀଷା, ତେବେ ଥକି ପଡ଼େ, ଚିନ୍ତନର ସ୍ରୋତ ଅଟକି ଯାଏ। ଆରେ ସତରେ କଣ 32 ବର୍ଷର ଯୁବା ଭାରତର ମାଟିରେ ତୋଳି ପାରିଲା ଏ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ବିପ୍ଳବ? ଆରେ ସତରେ ସାରସ୍ୱତ ଅଜସ୍ର ସମ୍ଭାର କଣ ତୋଳି ପାରିଲା ଯୁବାଟିଏ ଭାରତବର୍ଷର? ଏ ଋଷିତ୍ୱର ସହସ୍ର ସ୍ପନ୍ଦନ କଣ ଆଙ୍କି ଦେଇ ପାରିଲା ଶତକୋଟି ହୃଦୟରେ? ଏ ଜ୍ଞାନର ଚିରସ୍ରୋତା ଗଙ୍ଗାର ପ୍ରବାହକୁ ବହାଇ ଦେଇ ପାରିଲା ମାଟିର ବକ୍ଷ ଭେଦ କରି? ସେଇ ସାରସ୍ୱତ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଅନୁଭୂତିର ଅମୃତ କଣଟିଏ ପ୍ରଶ୍ନୋତ୍ତର ମଣିମାଳା। ପ୍ରଶ୍ନୋତ୍ତର ବ୍ୟାଜରେ ଆଚାର୍ଯ୍ୟ
केही कहते अष्टम शतकरे, केही तो कहते प्रथम शतकरे। जहाँ भी हो, अनेक सहस्र वर्षर समय को अतिक्रम करी आज मध्य तांकर सेई अनवद्य कृति चिरंतन सत्य को आमे जदि अवलोकन करू, तेबे निश्चित रूपरे केउठी सहस्र कविता हजार हजार विद्वत्ता पछरे पड़ी जाए। जहाँ लिखि दे जाइतिले आज भी जुगोपयोगी अछि कि बोले जदि प्रश्न करा जाए, उत्तरटी अनायास अछि। এই 32ଟି ଶ୍ଲୋକର ଶ୍ଲୋକ ମାଧ୍ୟମ ଦେଇ ଯେଉଁ ମାନବ ଜୀବନର ଯାତ୍ରା, ମାନବ ଜୀବନର ସତ୍ୟ, ମାନବୀ ମନୀଷାର ମହତ୍ଵକୁ ବ୍ୟକ୍ତ କରି ଯାଇଛନ୍ତି ଆଦି ଶଙ୍କରାଚାର୍ଯ୍ୟ। ତାକୁ ଆଜି ଏହି ସନ୍ଦର୍ଭରେ କଟକର ବେଦାନ୍ତ ବ୍ୟାଖ୍ୟାନ ପ୍ରସଙ୍ଗରେ ଆମେ ମାନେ ଆଲୋଚନା କରି ଦିଗ୍ଦର୍ଶନ କରି ନିଜକୁ ଧନ୍ୟ ମନେ କରିବା। ନିଶ୍ଚିତ ରୂପରେ ଏହି 32ଟି ଶ୍ଲୋକର ଅନ୍ତିମ ପଦ୍ୟଟି ଏହିପରି: କଣ୍ଠଂ ଗତାବା ଶ୍ରବଣଂ ଗତାବା ପ୍ରଶ୍ନୋତ୍ତରାଖ୍ୟା ମଣିରତ୍ନମାଲା ତନୋତୁ ଶୋକଂ ବିଦୁଷାಂ ସୁରମ୍ୟಂ ରମେଶ ଗୌରୀଶ କଥେବ ସଦ୍ୟ। କଣ୍ଠଂ ଗତାବା, ଯଦି କଣ୍ଠଗତା ହେଇଥାଏ ଏହି ମଣିରତ୍ନମାଳା, ମଣିକୁ ତ କଣ୍ଠରେ ପିନ୍ଧନ୍ତି ନା, ଯେ ପୁଣି କର୍ଣ୍ଣଭୂଷଣ ରୂପରେ ତ କାନରେ ବି ପିନ୍ଧନ୍ତି ନା। ତେଣୁ ଏ ଯୋଉ ମଣିରତ୍ନମାଳା ଯଦି କଣ୍ଠଗତା ହେଇଥାଏ କାହାର, ଅଥବା ଯାହାର କଣ୍ଠଗତା ହେଇଥାଏ ତାଠୁ ପୁଣି ଶ୍ରୋତ୍ରଗତ ତ ପୁଣି କର୍ଣ୍ଣଗତ ହୁଏ। କାହା ଜଣକ କଣ୍ଠରୁ ନିଃସୃତ ହୁଏ, ଆଉ ଜଣକ କର୍ଣ୍ଣରନ୍ଧ୍ର ଦେଇ ହୃଦୟରେ ପ୍ରବେଶ କରେ, ଜଣଙ୍କର ହୃଦୟରୁ ନିର୍ଗତ ହୋଇ କଣ୍ଠ ଦେଇ ବିଶ୍ରୁତ ହୁଏ ଏବଂ ପୁଣି କର୍ଣ୍ଣ ଦେଇ ହୃଦୟ ରାଜିକୁ ହୃଦୟ ମନ୍ଦିରକୁ ପ୍ରବେଶ କରେ। କଣ୍ଠଂ ଗତାବା ଶ୍ରବଣଂ ଗତାବା ପ୍ରଶ୍ନୋତ୍ତରାଖ୍ୟା ମଣିରତ୍ନମାଳା, ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର ରୂପ ମଣିମାଳା ଯେ, ତା ଯଦି କଣ କରେ ନା ତନୋତୁ ଶୋକମ୍, ଆଚାର୍ଯ୍ୟ କହୁଛନ୍ତି ସେ ସମସ୍ତଙ୍କର ଶୋକ ଆଉ ବିଦୁଷ ମାନଙ୍କର ସମସ୍ତଙ୍କର ଦୁଃଖକୁ ଦୂର କରୁ। ତନୋତୁ ବିଦ୍ୱାନ ମାନଙ୍କର ସୁରମ୍ୟ ମୋଦକୁ ଅର୍ଥାତ अलौकिक आनंद को वितरण करू। जेमिति उपमान उपमेୟରେ କହୁଛନ୍ତି, ଯେମିତି ରମେଶ ଗୌରୀଶ କଥେବ ସଦ୍ୟ, ସଦାବେଳେ ରମେଶ ରମାଙ୍କର ଈଶ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ, ଗୌରୀଶ ପ୍ରଭୁ ମହେଶ୍ୱର ଏବଂ ରମେଶ ଆଉ ଗୌରୀଶଙ୍କର କଥା ଯେମିତି ସବୁବେଳେ ସଦୈବ ଆନନ୍ଦ ଦେଇଥାଏ, ନିତ୍ୟ ନୂତନ ହେଇଥାଏ, ସେଇଭଳି କଣ୍ଠଗତା ହୋଇ ଶ୍ରବଣଗତା ହୋଇ ଏହି ମଣିରତ୍ନମାଳା ପ୍ରତ୍ୟେକ ସାଧକକୁ, ପ୍ରତ୍ୟେକ ମାନବୀୟ ମନୀଷାକୁ, ପ୍ରତ୍ୟେକ ବୁଦ୍ଧିଜୀବୀର ବୁଦ୍ଧିକୁ ସ୍ପର୍ଶ କରୁ, ସୁଖ ଦଉ, ଆନନ୍ଦ ଦଉ, ମୋଦ ତନୋତୁ ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ଆମେ ସମୟର ଅଳ୍ପତା ମଧ୍ୟରେ ଆମେ ଯେତିକି ସମ୍ଭବ ଆସ୍ୱାଦନ କରିବା, ମୁଖ୍ୟ କେତେ ଗୁଡ଼ିଏ ଆମେ ନିଶ୍ଚିତ ରୂପରେ ଆସ୍ୱାଦନ କରିବା, କାହିଁକି ନା ସମୟ ଅଳ୍ପିଆ ନଟେ ଏବଂ ସମୟର ଅନୁଗୁଣ ଆମକୁ ବିରାମ ନେବାକୁ ପଡ଼ିବ। ଆମେ ମଙ୍ଗଳାଚରଣ ଶ୍ଲୋକ ତ ନିଶ୍ଚୟ ପଢିବା। କହୁଛନ୍ତି ଅପାର ସଂସାର ସମୁଦ୍ର ମଧ୍ୟେ ମୁନିମଜ୍ଜତୋ ମେ ଶରଣଂ କିମସ୍ତି ଗୁରୁ କୃପାଲୋ କୃପୟା ବଦେତ ବିଶ୍ବେଶ ପାଦାମ୍ବୁଜ ଦୀର୍ଘ ନୌକା। ପ୍ରଶ୍ନ ହେଲା, ଅପାର ସଂସାର ସମୁଦ୍ର ମଧ୍ୟରେ ସମଜ୍ଜତୋ ମେ ଶରଣଂ କିମସ୍ତି, ଏ ଅପାର ସଂସାର ସମୁଦ୍ର ମଧ୍ୟରେ କଣ ଶରଣ ଥାଇପାରେ ବ୍ୟକ୍ତିର ବୋଲି ପ୍ରଶ୍ନ। हे गुरु कृपालु कृपया बद एतत्, हे गुरु कृपालु संबोधन करुचंती गुरुଙ୍କୁ, कहउचंती गुरुदेव एकथा कहंतु। उत्तर होचंती विश्वेश पादाम्बुज दीर्घ नौका, गोटे दीर्घ नौका को आश्रय करने को पड़िबो। ए भव सिंधु को तरिबा पई छोटिया प्लव काम देब नाही, बड़ नौकाटी धरिबा को पड़िबो। कौन से नौकाटी ना विश्वेश, विश्वेश की विश्वर ईश्वर जगन्नाथ, विश्वर ईश्वर नारायण, विश्वर ईश्वर महेश्वर, तांकर पादाम्बुज, पाद होची अंबुज, पाद होची कमल पद्मपरी, से पाद पद्म रूपक दीर्घ नौका को आश्रय करी ए भव सिंधु को केही तरी जाई पारे। विश्वेश पादाम्बुज दीर्घ नौका ताले केमती करिवो ना विश्वेश पादाम्बुज को किए पहुंचेइबो, कहउचंती मंगलाचरण गुरु कृपालु कृपया बदेत,
एतद गुरु हे गुरु कहतु अर्थात एई नौकार संधान ही गुरुदेव दे पारिबे आउ के दे पारिबो नाही। तेबे काहेकि गुरुंकर उपासना एते गुरुत्व लाभ करिछि कण सांप्रदायिक अनुरोध कण संकीर्ण भाव कण गुरुवादर प्रचार कण निकृष्ट गुरु चेतना गुरु एवं शिष्य मध्य दे धर्म को क्षुद्र करदेवार क्षुद्र आशा न एथिपाई कह जायछि जे गुरु गुरु शब्द ही होछि शब्दर अर्थ गुरु अर्थात ज्येष्ठ अर्थात बड़ अर्थात भारी अर्थात महत्वपूर्ण अटे। गुरुंकर उपासना ही व्यक्ति स्वभाव रे स्वाभाविक भाव रे महत्व को प्राप्त होई पारि थाए कहीं ना लघु लघु ही जेतेबेले गुरु जणको जेतेबेले गुरु भली विश्वास करे सेतेबेले निज स्वतः लघु ही जाए। एई लघुत्व ही व्यक्ति को तार समस्त समस्या समाधान करिवा पई कुंचिका देई थाए। जेमति जेतेबेले व्यक्ति बुझे अखंड मंडलाकार व्याप्त येन चराचर तत्पदम दर्शितम येन अर्थात गुरु कहिले जने व्यक्ति विशेष को बुझा जाए ना गोटे मूर्त शरीर को बुझा जाए ना गोटे करचरणावलंबी पुरुष नुहे गोटे अखंड मंडलाकार संपूर्ण विश्व रे व्यापक भाव रे विराजमान करथिबा सत्य शिव आनंद स्वरूप विशाल शक्ति को गोटे शरीर मध्य अवतरण कराइबा जेमिति हीराकुदर विशाल विद्युत प्रकल्पर विद्युत को आमर साधारण तार खंडीय द्वारा एवं इलेक्ट्रिक खुंट केतटीर संयोजना द्वारा छोटिया बॉल टी द्वारा आम घर भितर हुए तो 0 पावर बॉल टी अथवा पंखा टी द्वारा आमे घर भितर प्रवेश कराई पारू एवं लाभ उठे पारू। यह से हीराकुदर विद्युत प्रकल्प ठारू भिन्न केही नुहे। हीराकुदर विशाल विद्युत प्रकल्पर यह गोटे धारा एवं यही धारा मध्य सर्वसमर्थ धारा हेतिबारु यार जदि स्रोत को मझिरु बंद कर दिया जाए तेबे केते भी भलो खुंटी निर्माण करिथिले मध्य अत्युत्कृष्ट तार समुदाय को संयोजना करिथिले मध्य 1000 वोल्ट रो पावर बल्ब को घर भीतर लगाइथिले मध्य संयोजना हेई पारे नाही कि विद्युत प्रज्वलित हेई पारे नाही। विद्युत को प्रज्वलित कराइबा पय अनवद्य धाराटी आवश्यक। यही धारा ही गुरु धारा यही धारा ही स्वाभाविक पारंपरिक धारा। जो माने कहती मु परंपरा रे विश्वास करे नाही मते परंपरा बिना भगवान को पाइबार अछि ताहा एक बालकर भाषण भली सामान्य होई थाए। भगवान समस्तंक हृदय रे प्रकट अंतर्जामी रूप रे प्रकट हेइथिले भी तांकु धरी रखिबार स्वतंत्र माध्यम अछि। से माध्यम हैला गुरु परंपरा और से माध्यम को अखंड मंडलाकार गुरुंकर स्वरूप को बुझी गोटे मूर्त शरीर मध्यरे तांको आविष्कार करिबा किंतु से मूर्त शरीर गुरु नुहे गुरु अखंड मंडलाकार शक्तिर एक प्रावाहिक धारा रे तांको प्रतिष्ठा करैबार गोटे माध्यम मात्र। एणु करी गुरु को कहते जे गुरु कृपालु कृपया बदेत विश्वेश पादाम्बुज दीर्घ नौका विश्वेश पादाम्बुज विश्वेशंकर पादाम्बुजर दीर्घ नौका होची प्लव एवं एई प्लवं सुकल्पम कहते भागवत रे प्लवं सुकल्पम गुरु कर्णधारम गुरु को कर्णधार कहगला प्लव होची भगवान कर चरणाम्बुज नौका। अब ये नौका को चलेबा लोक गोटे दरकार ये चलेबा नौका को चालन करबा व्यक्ति किंतु श्री गुरुदेव श्री कैवर्त शिरोमणि श्री गुरुदेव जे कि अखंड मंडलाकार रूप रे बाहर विद्यमान थिबा बेले चैत्य रूप रे चित्तर अंतर्जामी रूप रे चित्तर विवेक रूप रे विवेक वाणी रूप रे हृदय रे विराजमान अटंती। आचार्य चैत्य वपुषा स्वगतिं तनोति आचार्य रूप रे और चैत्य रूप रे चित्तरे रही व्यक्ति स्वगति शिष्यर गति को साधकर गति को मानवर गति को नियंत्रण करी थांती। यह होचे गुरुंकर कार्य। तापरे हमें देखिबा तापरे परवर्ती प्रकरण को आसुचे अन्य श्लोकटे जे बंध मुख्य कौन
जे आमे बुझिबा बंध मुख्य संगे हमर संपर्क कोन हाँ जदि आमे बुझे आधुनिक ढांचारे पचारिबा बंध संगे मुख्य संगे हमर संपर्क कोन तेबे तो हम पाखे बंध मुख्यर कौनसी अर्थ हुए नहीं किंतु व्यक्ति जदि बुझी पारे मो बंधन रे अछि एवं केही किछि किछि केउ केउ बंधन रे तो निश्चित रूप रे केही व्यक्ति रहिछि एवं निजर बंधन को जदि से बुझी पारे निजर बंधन रो से जेतिके मुक्त हुए मानवी मनीषा तार सेतिके एधमान हुए एधमान माने समृद्धमान हुए एध वृद्धि धातुरु एधमान माने समृद्धमान हुए तार सेतिके तार स्वभाव प्रकाश पाए स्वभाव माने मानवर स्वभाव एक महत्वपूर्ण चिंतन एक महत्वपूर्ण बोध एक अमृतत्वर अनुसंधान व्यक्ति परब्रह्म ठारू अलगा नुहे अतएव परब्रह्म भितर जेते समस्त सन्निहित शक्ति रही सबको मानवतार भितर जागृत करि परिबो एथिपई कठोपनिषद रे जहा कहि गले उत्तिष्ठत जागृत प्राप्यवरा निबोधत बोली जहाको अनुवाद कले स्वामी जी तांको जीवनर आचरण रे आ प्रतिपद उच्चारण रे एथिपई जे जेतिके आमे मानवी मनीषा को बुद्धिर उपजीव्य को बुद्धिर सोइस को आमे ताको जागृत करिवा ताको खोली नेबा सेतिके से खोली खोली जीवो जदि दरकार पड़िबो नाही ताले खाली मात्र ग्रासाच्छादन मात्र आहार निद्रा भय मैथुनर चारोटी बंधनर परिचय भितरे हाथ पाद निगड़ित होई व्यक्तिटी जेमती जन्म होइतिबो सेमती ए संसार रु पळैबो ता जीवन रे सत्य कोन अमृत कोन वस्तु कोन अवस्तु कोन बुझी पारिबो नाही जेमती हजार हजार व्यक्ति प्रतिदिन जन्म होंती आ प्रतिदिन परलोकवासी होंती बंध मुख्य कोन बोली कहले बद्धो ही को जो विषय अनुरागी कहा को बद्ध कहवा जे विषय रे अनुरागी अटे अर्थात विषय तो व्यक्ति को निश्चित रूप से ग्रहण करने को पड़िबो क्षुधा हेले तो खाद्य दरकार तृषा हेले तो जल दरकार सोइबा पई तो पर्यंक दरकार शଯ୍ୟା दरकार एवं संसार आगे नबा पई तो व्यक्ति विशेष दरकार अनेक वस्तुर साम्राज्य दरकार किंतु यह विषयर अनुराग नुहे विषय विषयर अनुराग नुहे विषय सहित ममता अत्यधिक ममतारे आसक्त हो जिबार ना हैला विषय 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 अनुराग यह ही बंधनर कारण अर्थात जहा बिना जी केबे हेले एक पात भी चली पारिबो नाही एई बड़ी भावना सेई विषय प्रति तार शब्द स्पर्श रूप रस गंधर पृथ्वी रे जो वस्तु सहित जार प्रगाढ़ आसक्ति ताना विषयानुराग विषयर अनुराग व्यक्ति पाई अटे कौन ना बंधन अटे कहले कहउचंदी बद्धो ही कोयो विषयानुरागी कावा विमुक्ति विषय विरक्ति स्पष्ट हो गला जे विषय रु विरक्त जे विषय रे अनुराग जदि बंधन विषय रु विरक्ति हे गेले तार मुक्त हो गला विषय विरक्ति को आमे जहा बुझिबा आमे भगवत गीता रे जहा प्रतिदिन सुनु से विषय रे आमे बहुत आलोचना एथिपई करबा नाही भगवत गीतांकर प्रत्यध्याय प्रति प्रकरण कर्म संन्यास कर्मयोग कर्म त्याग इत्यादि संपर्क रे आलोचना करंती हमर परम पूज्य जगत किशोर सार जान को हम शुभ मुहूर्त रे स्मरण रखुचे जे कि प्रतिदिन कटक रे जानकर उपस्थिति आमे प्राप्त होई पारि थाउ से महानुभव जो प्रतिदिन चर्चा करती कर्म संन्यास कर्मयोग एवं काम्यानाम कर्मणाम न्यासम संन्यासम कवयो विदो काम्य कर्म जो व्यक्ति जहाँ काम का कार्य करे तार फल आकांक्षा न रखिबा निजर कर्तव्य को अनवरत करी चलिबा अलात चक्र परि निजर कार्य करू करू अनव नहीं कल्याण कृत कस्सी दुर्गतिम तात गच्छतिर मंत्र को हृदय रे धारण करी कल्याण करुथबा व्यक्तिर केते बेले हेले क्षति हुए नहीं असुविधा हुए नहीं आउ फल हानि हुए नहीं फल हानिकारक हुए नहीं एई भली भाव रे छे निरंतर कर्तव्य साधन करू करू मध्य स्वार्थ वा फल र आशा को रखे नहीं यह विषय विरक्ति श्रीमन महाप्रभु श्री चैतन्य देव कहिछंती मर्कट वैराग्य ना कर लोक देखाया यथा योग्य विषय भुंज अनासक्त होया
ଯଥାଯୋଗ୍ୟ ବିଷୟର ଅର୍ଥ ଗ୍ରାସାଚ୍ଛାଦନ ପାଇଁ ଯେତିକି ବିଷୟର ଅପେକ୍ଷା ରହିଛି ଡେ ଟୁ ଡେ ଲାଇଫରେ ବ୍ୟବହାର କରିବା ପାଇଁ ଆବଶ୍ୟକୀୟ ଅତ୍ୟନ୍ତ ଆବଶ୍ୟକୀୟ ଯେତିକି ଯାହାକୁ କମ୍ଫର୍ଟ ବୋଲି କୁହାଯାଇପାରେ ନେସେସିଟି ବୋଲି କୁହାଯାଇପାରେ ସେତିକି ଯଦି ବ୍ୟକ୍ତି ଗ୍ରହଣ କରେ ତା ବିଷୟାସକ୍ତି ନୁହେଁ ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ତର୍କବଦ୍ଧୋ ହି କୋୟ ବିଷୟାନୁରାଗୀ କା ବା ବିମୁକ୍ତି ବିଷये ବିରକ୍ତି को वास्ति घोर नरक स्वदेह तृष्णा खेय स्वर्ग पदम किमस्ति। कहले बंधु मुख्य संपर्क रे आमे जे आलोचना कहले सांप्रतिक संदर्भ रे यार कोन आवश्यकता तो सांप्रतिक संदर्भ रे व्यक्ति जेते बेले एई विषयर अनुराग रे बा गुर रे जाल रे पतित हेई जाउछि सेते बेले निजेंद्रिय सुखवांछा करी करी संपूर्ण जीवन को अतिबाहित कर शुभुची तो मैडम शुभुची मैडम शुभुची बढ़िया से शुभुची। निजेंद्रिय सुखवांछा करी करी व्यक्तिर संपूर्ण जीवन अतिबाहित हो जाउछि। मोर केमती लाभ हबो मो शरीर केमती सुस्थ रहइबो मु केमती कीर्तिमान हेबी मोर पुत्र केमती अगाध ऐश्वर्यर अधिकारी हेबो अति बढ़िया चाकरी करिबो अत्यंत आनंदर मोदमान जीवन बितेइबो किंतु व्यक्ति कौन से सब पाई पारुछि हुए तो अनेक आशा प्रतिफलित हो जाउछि किंतु आनंद जो अंतिम विषयटी से पाई पारु नाही जहाँ भी हो कहीं पाई पारु नाही किपरि पाई पारु नाही प्रतिदिन संसार रे आमे देखुचे एणु करी कौन होउछि व्यक्ति केमती होउछि ताको तो बड़ देखैबा पई इच्छा होउछि ना मु साधकटी मु भल मनुष्य मो भली मनुष्य केही नाही मु ए भली विभिन्न कथा कही निजको प्रतिदिन प्रतारित करूथिला बेले अन्य को सब बेले निजको जहा नुहे ताहा करी देखैबा पई तार अयुत अभिलाष जात हेउछि। भगवत गीता रे कहते कर्मेन्द्रियाणि संयम आस्थे मनसा स्मरण इंद्रियार्थन ब्रह्मार्थन मिथ्याचार शौच्यते। कर्मेन्द्रिय को जबरदस्त ओलटा व्यवहार करी जी मिथ्याचार करिथाए व्यक्ति विशेष को प्रतारित करिबा पाई ये मिथ्याचार बोली कहा जाए। मिथ्याचार रे कौनसी सफलता नाही एणु करी व्यक्ति जेतेबेले एई बंधन रु मुक्त हेबाकु चाहिबो तार 50% बंधन निवृत्ति हेई जिवो। चाहिबा परे जेतेबेले चेष्टा करिवो से चेष्टार तार समस्त विषय अनुराग दूर हेई जिवो। जेहेतु भगवत गीता रे कहचंदी काम एस क्रोध एस रजगुण समुद्भव महासन महापापना विद्धीन महापैरिणम। काम और क्रोध जो काम माने पुरुष स्त्री रो जो संपर्क यह कामर मौलिक स्वरूप हेले मध्य डिजायर बा इच्छा समूह ही होची तार विस्तार। एक काम एक क्रोध एक कामरु जात हुए क्रोध इच्छारु जात हुए क्रोध इच्छार पूर्ति हेले लोभ बढ़े इच्छार अपूर्ति हेले द्वेष बढ़े। एई रागद्वेष रु धर्माधर्म धर्माधर्म रु सुख दुख ए जो 6टा अर बा 6टा स्पोक थिबा चक्र ए जो चक्र को लेकर जो गाड़ी जीवन यात्रा ताको मनुष्य निर्वाह करे केमिति ना जो 6टी जिनस कौन राग द्वेष राग मु आउ मोर आ तू आउ तोर रे किछि प्राप्त हो कि न हो मु आउ मोर को सब मिलिबा उचित अछि। ये हला राग ए राग इच्छा जिते पूर्ति हो जाए व्यक्ति से अटकी जाए नहीं आगो को चले न जातु काम कामानम उपभोगे न साम्यति हविषा कृष्ण वर्तमेव भूय एवाभिवर्धते बोली कहले भगवत वाक्य। कहले न जातु काम माने वांछा को इच्छा को डिजायर को वांटिंग को कहीं केते बेले रोक दे पारी नहीं पूर्ति करी दे जे भली हवि द्वारा गुरुतर हवि द्वारा जे भली अग्नि अधिक अधिक प्रज्वलित प्रदीप्तित हेई थाए ठीक सेमती कामर इच्छा मेंटी जिबा क्षणी द्वितीय कामटी द्वितीय डिजायर टी वांटिंग टी आसी पहुंची जाए। यह भारतीय प्रत्येक शास्त्र यार प्रचोदना दियंती आधुनिक शास्त्र रे अर्थनीति विज्ञान इकोनॉमिक्स तार फंडामेंटल्स आरंभ करे एटू जे वांटिंग डिजायर केते बेले however reach a person his wants are unlimited in relation to his unlimited demand बोली अर्थनीति तार फंडामेंटल
सिद्धांतरु तार शास्त्र को आरंभ करे। एणुकरी काम केतेबेले उपशमित हुए नहीं न जातो काम कामानं उपभोगेन साम्यति हविषा कृष्ण वर्तमेव भूय एवाभिवर्धते अभिवर्धन हुए। तेणु भोगाभ्यास अधिक पटु करेई थाए हृदय को चित्त को मानवी चिंतन को बोध को जहा द्वारा तम ही अधिका प्रकृष्ट भाव रे प्रकाश पाए। ए तमर आवरण आमको अंतर्निहित ज्ञान ठू अलगा करी रखे, प्राचीर सृष्टि करे, जवनिका टाणी दिए, भितरे सन्निहित थिबा ब्रह्म ज्योति दिव्य ज्ञान सोहं विश्वास ब्रह्मास्मिर अनुभव तत्वमसीर उपदेशर फल जहाँ फल स्वरूप अटे से ज्ञान को हमको अलग कर दिए। यही अज्ञान यही जड़ता उत्पन्न हुए कामरु। काम पूर्ति हेले लोभ बढ़े, काम पूर्ति नहेले द्वेष बढ़े। कहीं मु पाइले नहीं सेठू आरंभ हुए अमुक व्यक्ति कहीं पाइला, अमुक व्यक्ति को कहीं लाभ दिगला। संगे संगे निजर ऊपर ऑफिसर को दोष दियाजिबो, तापरे भगवान को दोष दियाजिबो, काल को दोष दियाजिबो, कर्म को दोष दियाजिबो। काल दोषी हबो, कर्म दोषी हबो, ईश्वर दोषी हबो, व्यक्ति दोषी हेबे, परिवेश दोषी हबो। केवल गुणर खणी ही व्यक्तिटी निजे बसिथिबो, अथच व्यक्ति निजर दोष को अन्य मानक ठारे आरोप करे। तेणु करी सांप्रतिक संदर्भ रे ए जो आचार्यंकर जो बंध मुख्य बद्धो ही को जो विषयानुरागी कोबा विमुक्ति विषय विरक्ति एथिरु आमे अमूल्य शिक्षा पाउजे। ए विषय विरक्ति रे आमे बहुत विषय संग्रह हुए तो करि पारु। बैंक बैलेंस रो अजस्र स्वाक्षर हुए तो आमे रखि पारु। नित्य प्रतिदिन महार प्रासाद रे हुए तो आमे वास करि पारु। किंतु अमूल्य संपत्ति जहा मानव पाइबा पई आसीथिला सेई आनंद को आमे अनायास हजेई बसु। एणुकरी सांप्रतिक संदर्भ रे यह अत्यंत अभिप्रेत विषय अटे। परवर्ती श्लोक एटी कहचंती को घोर नरक ताले कोन, नरक और स्वर्ग कोन। हाँ निश्चित रूप रे वेदर गरुड़ पुराण वर्णना आमे बुझुआ पढ़ू। नरकर अभिचिठू आरंभ करी महानरक मानकर वर्णना रही। एथिरे कौनसी असत्य नहीं। किछि आधुनिक चिंतक माने कहंती एठी स्वर्ग एठी नरक, केउठी स्वर्ग केउठी नरक नाही। यह भूल कथा। तस्मा शास्त्रम प्रमाणम ते कार्य कार्य व्यवस्थित। शास्त्र आमर चक्षु अटे, आमर ए दुई आखि आमर चक्षु नुहे। तेणु शास्त्र रे जिमिति जहा जेभଳି भाव रे कुहा जायछि ताको आमे अभिकल स्वरूप रे सत्य एवं शिव एवं सुंदर रूप रे आमे बुझिबा। एथि पई आमे साधक, एथि पई आमे मानव, एथि पई आमे चिंतक। निजर चिंतक को शास्त्र ठारू अलगा करी यदि व्यक्ति भावे पर्यालोचना करे ताको मुष्टिमेय लोक तो प्रशंसा करि थाई पारंती, से केतेबेले हेले विवेक को स्पर्श करि परिबो नाही। सेइथिपई भगवान बुद्धदेव होइतिले मध्य तांकर चिंतन को उल्टा पाल्टा करी बुझिथिबा बौद्ध मानकु तो पामर बौद्ध दुष्ट नास्तिक भाव रे तुलना करा जायछि, चिंतन करा जायछि। जेभଳି भाव रे जो मानकु दुष्ट मान को संहार करा जायछि, निपात करा जायछि, विनाश करा जायछि, विताड़ित करा जायछि। प्रवासी मानकु सेई भଳି भाव रे बौद्ध मानकु तो करबा को पड़िछि। आज भी चिंतक मानकर अभिरुचि हिंदू माने बौद्ध मानक प्रति अत्याचार करी भूल करिसंती। वस्तुतः बौद्ध मानक प्रति अत्याचार रो कोनसी कारण नथिला। जो शास्त्र रो वाक्य को भूल बोली प्रमाणित करी निज वाक्य को सत्य बोली कहूथिबा सदाचार मध्य निंदनीय अटे। अतएव कहले को वस्ति घोर नरक स्वदेह कहले एठी मध्य किछि स्वर्ग नरकर जो आभास आसे से स्वर्ग नरक होछि घोर नरक निजर देह एवं तृष्णाख्य स्वर्ग। काहेकि काहेकि देह नरक काहेकि एक कथा सुनिले केही नासिका कुंचन करिवे। प्रतिदिन ब्यूटी पार्लर रो सुंदर साजसजा आवरण भितरे निजको सजई पारुथिबा आधुनिक युवा समाज तो स्वर्ग देह को नरक कहले बड़ बाधा प्राप्त हेबो। किंतु आचार्य कहउछन्ति काहेकि देहरु समस्त अज्ञानतार प्रारंभ मु जेतेबेले अमुक व्यक्ति हेई गली संगे संगे मोर परिचय आसला मु कहार कन्या, मु कहार बधू, कहार पत्नी, कहार प्रतिवेशनी, कहार सपत्नी, कहार भगिनी,
ଏଇଭଳି ପରିଚୟ ସୃଷ୍ଟି ହେଲା। ଏ ଯୋଉ ମାଇକ ପରିଚୟ ଆମକୁ କ୍ଷୁଦ୍ରତା ଭିତରେ ବାନ୍ଧି ଦିଏ, ଆମକୁ ଆଗେଇବା ପାଇଁ ରାସ୍ତା ଦିଏ ନାହିଁ, ଆମକୁ ଚାଲିବାର ରାସ୍ତା ବନ୍ଦ କରେ, ଆମକୁ ରାଷ୍ଟ୍ର ସୁଖରୁ ବଞ୍ଚିତ କରେ, ଆମକୁ ଏକରଡୀକୃତ ପରିବାରରୁ ବାଧିତ କରେ, ଆମକୁ ବୈଶ୍ୟ ଦରବାରରେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ କରାଏ ନା, ଆମକୁ ବିଶ୍ୱ ମାନବର ମହତ୍ୱରୁ ମୁଁ ଯେ ଏକତମ ସତ୍ତା ତା ଅନୁଭୂତ କରାଏ ନା, ମୁଁ ଯେ ବ୍ରାହ୍ମୀ ସତ୍ତାର ଅଂଶ ଅଟେ ଏହା ବୁଝାଇବାକୁ ଦିଏ ନା, ମୁଁ ଯେ ପରବ୍ରହ୍ମଙ୍କର ଅଂଶ, ପରବ୍ରହ୍ମଙ୍କର ସ୍ୱରୂପ, ପରବ୍ରହ୍ମ ଚିଦଂଶର କଣିକାଟିଏ ଏକଥା ବୁଝିବାକୁ ସହଯୋଗ ମିଳେ ନା। ଏଣୁକରି ଏଇ ଦେହର ପ୍ରତୀତି, ଏଇ ଦେହର ପରିଚିତି, ଏଇ ଦେହର ସ୍ୱୟଂ ସମ୍ପନ୍ନତା ଅର୍ଥାତ୍ ସଂକୀର୍ଣ୍ଣତା ବ୍ୟକ୍ତିକୁ ନରକକୁ ନେଇଯାଏ। ଯେଉଁ ନରକ ନିଜ ସୁଖ ସାଧନ କରି ଅନ୍ୟ ସୁଖ ଦେଖେ ନା, ନିଜକୁ ଆଉ ଅନ୍ୟକୁ ଅଲଗା କରି ଦେଖେ, ନିଜକୁ ସମୃଦ୍ଧଶାଳୀ, ନିଜକୁ କୀର୍ତ୍ତିଶାଳୀ, ନିଜକୁ ବୈଭବଶାଳୀ, ନିଜକୁ ଅତ୍ୟନ୍ତ ଆହ୍ଲାଦିତ ଭୂମିକାରେ ଦେଖିବାକୁ ଚାହୁଁଥିବା ବେଳେ ପାଖରେ ଥିବା ବ୍ୟକ୍ତିକୁ ସାମାନ୍ୟ ନଜରରେ ମଧ୍ୟ ଦେଖେ ନାହିଁ। ଏଇଠୁ ସୃଷ୍ଟି ହୁଏ ଘୃଣା, ଏଇଠୁ ସୃଷ୍ଟି ହୁଏ ପରଶ୍ରୀ କାତରତା, ଏଇଠୁ ସୃଷ୍ଟି ହୁଏ ଭାଇଚାରାରେ ବିରୋଧ, ଏଇଠୁ ସୃଷ୍ଟି ହୁଏ ତୋର ମୋର ଭାବ, ଏଇଠୁ ସୃଷ୍ଟି ହୁଏ ଧର୍ମାନ୍ଧତା, ଏଇଠୁ ସୃଷ୍ଟି ହୁଏ ବିଭିନ୍ନ ବିଭେଦ। ସେଇଥିପାଇଁ ଏ ଦେହକୁ କୁହାଗଲା କଣ ନା କୁବାସ୍ତି ଘୋର ନରକ ସ୍ୱଦେହ। ତାହେଲେ ନରକ ଯଦି ସ୍ୱଦେହ ତାହେଲେ କେମିତି କଟିଯିବ? ତୃଷ୍ଣା କ୍ଷୟ ସ୍ୱର୍ଗ ପଦମ୍ କିମସ୍ତି। ତୃଷ୍ଣାକ୍ଷୟ ସ୍ୱର୍ଗ ଅଟେ। ତୃଷ୍ଣାକ୍ଷୟ ହେଇଯାଇଥିଲେ, ବାସନା ତୃପ୍ତ ହେଇଯାଇଥିଲେ, ବାସନାରେ ମନ ନଥିଲେ ବ୍ୟକ୍ତିକୁ ମୁଁ ଯେ ଶରୀର ଏକଥା ପ୍ରତୀତି ହୁଏ ନାହିଁ। ଅନ୍ୟଥା ବ୍ୟକ୍ତି ତ ସବୁବେଳେ ନିରନ୍ତର ତପସ୍ୟା କରେ, ତପସ୍ୟାର ଫଳ କାମନା କରେ। ହେ ପ୍ରଭୁ, ମୋର ପରିବାର, ମୋର ପୁତ୍ର କନ୍ୟା, ସ୍ୱାମୀ, ଶାଶୁ, ଶ୍ୱଶୁର, ପତ୍ନୀ, ପୁତ୍ର ସମସ୍ତେ କୁଶଳରେ ଥାନ୍ତୁ। ଏଇଠି ବ୍ୟକ୍ତି ମନ୍ଦିର ବି ଯାଏ, ପରବ୍ରହ୍ମଙ୍କର ଦର୍ଶନ ବି କରେ, ପରବ୍ରହ୍ମକୁ ମାନେ ସାକ୍ଷାତ ଭଗବାନଙ୍କର ଅବିକଳ ସ୍ୱରୂପ ଯୋଉ ବିଗ୍ରହ ସ୍ୱରୂପ ଅଟନ୍ତି, ବିଗ୍ରହ ଯିଏ ସାକ୍ଷାତ ଭଗବାନଙ୍କର ପରିପ୍ରକାଶ, ଯେମିତି ଗୁରୁ ଭଗବାନଙ୍କର ସାକ୍ଷାତ ପରିପ୍ରକାଶ, ଶ୍ରୀ ବିଗ୍ରହ ଭଗବାନଙ୍କର ସାକ୍ଷାତ ପରିପ୍ରକାଶ, ମନ୍ଦିର ଭଗବାନଙ୍କର ସାକ୍ଷାତ ପରିପ୍ରକାଶ, ମାନବ ଦେହ ଆଉ ଜଣେ ମାନବ ପାଇଁକି ଭଗବାନଙ୍କର ମନ୍ଦିରର ସାକ୍ଷାତ ପରିପ୍ରକାଶ। ଏଇଭଳି ସାକ୍ଷାତ ପରିପ୍ରକାଶ ନିକଟରେ ନିଜର ମୁଷ୍ଟିମେ ଅତି କ୍ଷୁଦ୍ର କ୍ଷୁଦ୍ରାଶାକୁ ପରିପ୍ରକାଶ କରିଥାଏ। ଯେମିତି କଳ୍ପତରୁ ମୂଳକୁ ଯାଇ କଳ୍ପତରୁର ବର ପ୍ରାର୍ଥୀ ହୋଇ କେହି କୁଣ୍ଡା ମାତ୍ର ପ୍ରାର୍ଥନା କରିଥାଏ, ସେଇଭଳି ଆତ୍ମ ସୁଖ, ଶରୀର ସୁଖ, ଇନ୍ଦ୍ରିୟ ସୁଖ, ଆତ୍ମ ସୁଖ ମାନେ ନିଜେନ୍ଦ୍ରିୟ ସୁଖ, ଆତ୍ମ ସୁଖ ମାନେ ପରାତ୍ମା ସୁଖ ନୁହେଁ, ଯେ କାମନା କରେ ସେଇଭଳି ମୂଢ ତପସ୍ୟା ବି କରେ, ସେ ନିଜେ ତପ୍ତ ହେଇଯାଏ, ତାର ତପସ୍ୟାର ଫଳ ମିଳେ ନାହିଁ। କାଳ ସରିଯାଏ, ସେ ନିଜେ ନଷ୍ଟ ହେଇଯାଏ, କାଳ ଗତି କରିଯାଏ, ସେ କିନ୍ତୁ କାଳର ଗତିମାନ କାଳ ସହିତ ସେ ଗତି କରିପାରେ ନାହିଁ। ସେ ଭୋଗ ସେ କରେ ନାହିଁ ଯେ ଭୋଗ ତାକୁ ଭୋଗ କରିନିଏ, ଭୋଗ ବିନା ଯିଏ ବଞ୍ଚି ପାରେ ନାହିଁ, ଭୋଗ ତାକୁ ଭୋଗ କରିନିଏ। ଆଉ ତୃଷ୍ଣା ତାର ଜୀର୍ଣ୍ଣ ତ ହୁଏ ନାହିଁ, ସେ ନିଜେ ଜୀର୍ଣ୍ଣ ହେଇଯାଏ। ଆଚାର୍ଯ୍ୟ ଭର୍ତ୍ତୃହରି ପରମ ବୈରାଗ୍ୟ ର ଶତକତ୍ରୟ ଲେଖୁଥିଲା ବେଳେ ନୀତି ଶତକରେ ଲେଖୁଛନ୍ତି ଯେ ତପୋନ ଏଇଭଳି ମନୁଷ୍ୟର ଯେ ନିଜେନ୍ଦ୍ରିୟ ସୁଖ ବାଞ୍ଛା କରେ, ତପୋନ ତପ୍ତଂ ବୟମେବ ତପ୍ତ କାଲୋ ନ ଯାତ ବୟମେବ ଯାତା ଭୋଗାନ ଭୁକ୍ତା ବୟମେବ ଭୁକ୍ତା ତୃଷ୍ଣାନ ଜୀର୍ଣ୍ଣା ବୟମେବ ଜୀର୍ଣ୍ଣା। ତପୋନ ତପ୍ତಂ, ତପ କରି କରି ପ୍ରକୃତରେ ତପସ୍ୟା ହେଲା ନାହିଁ। କାହିଁକି? ଯାହା ଅନ୍ୟ ସୁଖ ପାଇଁ ଅଭିପ୍ରେତ ନୁହେଁ, ତାହା ଖାଲି ଚନ୍ଦ୍ରାୟଣ ଭଳି କଠୋର ବ୍ରତ ହେଇଥିଲେ ମଧ୍ୟ ତପ ହେଇପାରିବ ନାହିଁ। ତପୋନ ତପ୍ତଂ ବୟମେବ ତପ୍ତ, ତପସ୍ୟା କରି କରି ଇନ୍ଦ୍ରିୟ ମାନେ ଆହୁରି ଦୁର୍ବଳ ହେଇଗଲେ, ଆହୁରି ଭୋକ ଶୋଷରେ ଦିନ କାଟିବାକୁ ହେଲା, ନିଜେ ତପ୍ତ ହେଇଗଲା। କାଲୋ ନ ଜାତ, କାଳ ଯାଇନି ଯେ ଆମର ସମୟକୁ ସରିଗଲା। କାଲୋ ନ ଜାତ ବୟମେବ ଜାତା। ଆଉ ଭୋଗାନ ଭୁକ୍ତା, ଭୋଗ ଭିତରେ ରହି ରହି ଭାବୁଥିଲା ଆହୁରି ଭୋଗ ସଂଗ୍ରହ କରିବି, ଆହୁରି ସଂଗ୍ରହ କରିବିର ଭାବନା ନେଇ
अंतिम दिन पर्यंत भोग भितर भोग ताको निगीर्ण करदेला सिना भोग तार हो पारा नहीं भोगान भुंता वयमेव भुंता कहीं ना भोग करू करू जदि रोग हो गला भोग आमको गिलीदेले आउ कौन कहले तृष्णान जीर्ण तृष्णाक्षय मानव जीवन पाइथिला तृष्णा माने डिजायर माने इच्छा ताकू नष्ट करिबा पई साधना आरंभ करिथिला तृष्णान जीर्ण वयमेव जीर्ण तेणु सांप्रतिक संदर्भ रे कर्तव्य हैला कोन ना एई तो तथाकथित तप तथाकथित भोग तथाकथित तृष्णा जीर्ण करिवार प्रक्रिया रो निजको मुक्त करी वास्तव भाव रे साधकटिएर मनोवृत्ति नहीं विश्व कल्याणर भावना नहीं निजर अस्तित्व को क्षुद्र शरीर मध्य अनुभव न करी क्रमश क्रमश ताको अभिवृद्धि करिवार प्रक्रियाकरण द्वारा प्रक्रियाकरण एपरि शास्त्र अध्ययन सत्संग आस्वादन निज मेधारु अधिक मेधा थिबा व्यक्ति मानक संगे संप्रसारण इत्यादि इत्यादि हेउची एहार प्रक्रियाकरण एही प्रक्रियाकरण द्वारा व्यक्ति जेउठी जन्म होइताए हजार हजार माइल आगरे ताकू मरिबाकू पड़े अन्यथा जेउठी जन्म होइताए सेठी मरे हजार हजार माइल आगरे जाई मरि पारे नाही हजार हजार जीवन तो 5-10टा जीवन को गोटिए जीवन रे भोग करि पारे नाही जेउ बिंदु रे आसी थाए सेई बिंदु रे अंतर्धान हे जाए हजि जाए मानवीर मानविकता हजि जाए अमृत तत्वर संधान हजि जाए सत्य शिव सुंदरर महत्व को चिनिबार आउ चयन करिबार प्रक्रिया बोधे समय हो जाए बोधे आउ टिके 2 मिनिट कहि कि रखी दउची अति कम माने ठीक रे जाई परिले ने आगु को आ गोटे प्रकरण जदि आमे केते आपण माने जति चाहिबे परवर्ती समय रे जदि आमे आस्वादन करबा ए श्लोक रो अन्य केते गुडिए तेबे आमे महत्वपूर्ण वस्तु गुड़िक आस्वादन करि परिबा जदि समय हुए अथवा समस्ते घरे ए मणिमाला को नै पाठ कर देले मध्य तार अर्थ गुड़िक आपे बुझी जिवे समस्ते विज्ञ व्यक्ति अटंती जेमति आपण माने इच्छा करिवे तेबे तापरे कहले कोन न संसार हृतक श्रुति जातम बोध को मुख्य हेतु कथित सएव द्वारम किमेकम नरकस्य नारी का स्वर्गदा प्राणभृताम अहिंसा संक्षेप रे कहि देली कहले द्वारम किमेकम नरकस्य नरकर द्वार कोन की ना नारी एक कथा सुनिले नारी माने संगे संगे बड़ा चंचल हो जाए बड़ा व्यतिव्यस्त हो मनुस्मृति को अग्नि संयोग करबा भली मणिमाला को तो आ पृथ्वी रे रखै देबे नाही सत्य नारी को नरकर द्वारा कह जाइए जे आचार्य शिरोमणि शंकराचार्य जी सन्यासी अटंती एवं तांकर शिष्य मानक पई अभिप्रेत ही मणिमाला रत्न विशेष भाव एटा नारी सहित संयोग समर्थन कथोपकथन इत्यादि सन्यासी हृदय रे तार सन्यास भावना रे बाधा आनी थाए स्वाभाविक प्रक्रिया या विश्वर तेणु जो बाधा आने से बाधित हृदय पुणी आउ ब्रह्मान्वेषण आउ विश्व कल्याण करि पारे नाही तेणु नारी एवं अर्थ ठारू सन्यासी को अवश्य भावे दूर रहिबाको पड़िबो बोली आचार्य नारी नरकर द्वार बोली कहउचंती वस्तुतः जदि आमे चिंता करिबा अवैध नारी संग ही समाज रे बड़ा दुखद व्यापार सृष्टि करिछि आज अवैध अर्थ अवैध नारी अर्थ को जोठी निंदा करा जायछि अर्थ मनर्थम चिंतित नित्यम बोली सेठी अर्थ को निज स्वार्जित संपत्ति को कष्ट करे आय करुथिबा संपत्ति को धन को अनर्थ बोली कहा जाय नाही अर्थ वस्तुतः अर्थ जेतेबेले भगवत सेवारे जेतेबेले अन्य मानकर सेवारे जेतेबेले मानव सेवारे जेतेबेले दरिद्र मानक सेवारे जेतेबेले परिजनकर सेवारे जेतेबेले कुटुंबंकर सेवारे जेतेबेले पितामातांकर सेवारे श्री गुरुदेवंकर सेवारे इत्यादि सेवारे समर्पित होता है अर्थ वस्तुतः अर्थ से अर्थ यदि असुचि उपाय रे आय करा जाए अर्जन करा जाए ता निश्चित रूप से लाभकर हुए नहीं तेणु से अर्थ को अनर्थ बोली कह जाए अवैध नारी को नरकर द्वार बोली कह जाए अवैध नारी किपरि नरकर द्वार एक आज प्रत्येक नागरिक समस्त बुझी पारुछंती तेणु कहवा चिंतन करबा आलोचना करिवार अधिक परिप्रेक्षी नहीं द्वारम किमेकम नरकस्य नारी माने अवैध नारी का स्वर्गदा प्राणभृताम ही अहिंसा यदि अहिंसा हुए व्यक्ति
अहिंसा माने हिंसा केउठी करिबो नाही व्यक्ति खाली मानव को हिंसा करिबे नाही बोली भाबिबा भूल। मानव को प्रतिजीव पाखरे जदि मनुष्य अहिंसा आचरण करे, प्रतिदिन जदि मनुष्य अहिंसा आचरण करे, प्रत्येक व्यक्ति रे, प्रत्येक स्थान रे, प्रत्येक मुहूर्त रे जो अहिंसा आचरण हुए ताहा ही अहिंसा। एक कथा भल भावे सदाचार संपन्न व्यक्ति माने बुझी पारुछंती। मु जहा कहूची सदाचार को त्याग करी निजे शास्त्र सृष्टि करुथिबा तथाकथित विद्वान माने बुझी पारिबे नाही सर्वभूतरे अहिंसार अर्थ कोन। एणु सर्वभूतरे, सर्व जाति रे, सर्व स्थान रे, समस्त संपूर्ण जीवन रे अहिंसा जीव प्रति जो करा जाए ताहा ही भगवान कर अनन्य अनवद्य सेवा। समय तो हो जाइए, तेणु आम यही सांप्रतिक संदर्भ में एथिरु आम शिक्षा करिबा जे अहिंसा ही मानव जीवन एकमात्र लक्ष्य। जो अहिंसा को पाथेय करी एकदा पराधीन भारत स्वाधीनता मध्य प्राप्त होइथिला। जो अहिंसा अहिंसा सर्वभूतानि बोली आमर बौद्धिक वाङ्मयर मूल मंत्र मूल आधार अटे। जो अहिंसा को भित्ति करी भारतर सत्यता आधार एवं महत्व प्रतिष्ठित अटे। जो अहिंसा पाई भारत विश्वगुरु स्थान रे स्थानित थिला, आज भी आउ थरे विश्वगुरु र भावना नहीं स्वप्न नहीं विकसित भारत रे पहुंचवा पाई कल्पना आउ सर्जना करी चली। से अहिंसा जे आम समस्तंकर आतिथ्य विषय, सेवनीय विषय, ग्रहणीय विषय, उपादेय विषय, आलोच्य विषय, अनुशीलन विषय, यह कहवा केवल वाणी मात्र नुहे। जो व्यक्ति प्रत्येक राष्ट्र से भी हृदय रे এই अहिंसा भाव को जदि धारण करे ताले तार स्वतः प्रत्येक व्यक्ति प्रति कारुण्य आपे आसीजिव। श्री स्वामी विवेकानंद तो कहते जीव को करुणा करिवार अधिकार तमर नाही। जीव को शिव बुद्धि रे देखा जाऊ, करुणा कले तो से तम ठारे निकृष्ट हो गला। यह मध्य हृदयर विशाल भावटी क्षुद्र हो गला। एणु करी विशालतार महानतार भूमार महत्वर को जदि अधिकार करने को चाहती तेले जीव भितरे शिव को अनुसंधान करंतु। वस्तुतः जीव को जदि शिव बुद्धि रे, जदि ब्रह्म बुद्धि रे, जदि महत्व बुद्धि रे, जदि उत्कृष्ट रूप रे, जदि भगवान कर मंदिर रूप रे, जदि साक्षात भगवान रूप रे देखा जाए तेबे कौन मानवी मनीषा विकसित हेबो नाही कि। ताही शंकराचार्य कहउचंती जे क्या स्वर्गदा प्राणभृता अहिंसा। प्राणभृत मानकर प्राणम विभर्तिते प्राणभृत मानकर स्वर्ग दा किए स्वर्ग को देकर स्वर्गम ददाति ते स्वर्गद स्त्रियाम स्वर्गदा किए ना अहिंसा स्वर्गदा अटे। आज मुझे आपण समय हो जाए तेणु विदाय नेउछि। सभापति महाशय दीपदत्त निश्चय कहबे तांकर बागमृत शुणी बड़ आनंद लगी। बड़ मधुर बाणी, बड़ सुंदर कथा, बड़ उपस्थापन शैली बड़ सुंदर। दीपद शुणा पर आम पुणी आज कार्य को समापन करवा। जय जगन्नाथ, जय तु भारतम, जय तु। बहुत बहुत धन्यवाद महोदया। वास्तव में आपणकर जो वक्तव्य बहुत ही हृदयस्पर्शी एवं जो विषय आम आज रखीलु जदिओ स्वल्प समय मध्य बहुत किसी अंश को जाई हैला नहीं, तथापि जो विषय आपण आज एटी उपस्थापन कले जेमिति अपार संसार समुद्र मध्य सम्मज्जतो में शरणम किमस्ति। प्रश्न प्रथम आलोचनार विषय आज यह थिला एवं उत्तर रे अति सुंदर भाव में आपण उपस्थापना कले विस्पेश पादम भुज दीर्घ नौका। भगवान चरण ही यार नौका संसार सागर को पार हेबा पई सबुठारु मूल कथा। आम जो आध्यात्मिक जगत रे जो माने अच्छे तांको पई सबुठारु मुख्य जिनस होला भगवान को केमती पाइबा। परवर्ती प्रसंग विषय रखिथिले आपण बद्धो हिको देखंतु 4-5टा प्रश्न थिला जदि कहि दिया जिवो एवं उत्तर पढ़ी दिया जिवो गोटे मिनिट भी समय लागिबो नै। किंतु मैडम आपण एते सरल भाव रे एते सुंदर भाव रे 45 मिनिट समय नै गिरी सेही 4-5टा विषय को आपण उपस्थापना कले
जोटा कि निश्चित भाव में आपण धन्यवाद पात्र। बद्ध इको जो विषयानुरागी वास्तव में संसार बद्ध किए ना जे विषय अनुरागी होता है। गीता भी तो सही कथा कही स्थित प्रज्ञस्य का भाषा अर्जुन प्रश्न थिला एटी शंकराचार्य को प्रश्न कराइला बद्ध किए ना जो विषयानुरागी। गीतारे भी भगवान को सही कथा ही भगवान कहते ध्यायतु विषयान् पुंस संगस्तेषु उपजायते संगात् संजायते काम कामात् क्रोध विजायते क्रोधात् भवति सम्मोह सम्मोहात् स्मृति विभ्रम स्मृति भ्रंशात् बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति। तो प्रणश्यति विनाश हबार कारण मूल रहिला विषय। तो ये जो कथा आपण उपस्थापना करते विषयानुरागी वास्तव में बद्ध का भा विमुक्ति थिला विषया विरक्ति जोटा बद्धर कारण सेठू दूरे जीवाटा वास्तव में माने मुक्तिर पथ मध्य अटे। तापरे आपण कहउतिले कोबास्ति घोर नरक ये जो नरकटा कौन एवं एठी मु से कथा आज आरंभ कहूली जे आमे पढ़ी दो पुस्तक रे अछि जदि आमे पढ़ी देले जे स्वदेह नरक ताहेले तो एथिरे हतोत्साहित होइजिबे लोक आध्यात्मिक आउ मार्ग को आसीबे नाही। तो शरीरटा केमिति नरक आपण एते सुंदर भाव रे बुझेइले जे हमर जे सब अवगुण गुडाक रहिछि एवं जोटा वास्तव रे नरक नरक पई पथ प्रशस्त करे स्वदेह रे से सब रहिछि सेठु आमे केमिति दूरे रहिबा काहे ना स्वर्ग पद ता परवर्ती प्रसंग माने विषय भी आपण रखिथिले एवं उत्तर भी थिला स्वर्ग पदम किमस्ति स्वर्ग पद ताहेले कोन ना स्वर्ग पद हैला तृष्णाक्षय जो विषय आरंभ होइतिला से तृष्णाक्षय स्वर्ग पदम। तो अति सुंदर वर्णना थिला मैडम। द्वारम किमेकम नरकस्य एठी मध्य आमर भौणी माने जो मान असंती आपण सतर्क करे दउथिले उपस्थापना कला बेले जे नारी जदि नरक ताहेले नरकर द्वार जदि नारी ताहेले नारी काहे कि माने विषय को पढ़िबो बा हमर जो आलोचनार विषय आदि थिला जे प्रश्नोत्तर मणिमाला शंकराचार्य पढ़िबे नै किंतु वास्तव रे आपण जो कथा कहउतिले जे शंकराचार्य जो परिप्रेक्षी कथा कहिसंती नारी को नरकर द्वार बोलिकरी वास्तव रे से सन्यास धर्म समस्त नउथिले शिष्य माने एवं तांकु सतर्क करे दउथिले काहे कि ना जदि तुमे से नारी अनुगामी हि जीवो ताहेले तुम जो पथरे जाउतिले वास्तव रे तांकर उद्देश्य साधित होई परिबो नाही। बहुत सुंदर आपनकर जो सतर्क करि दउतिले मैडम सेटा वास्तव रे जो मां माने अछंती भौणी माने अछंती निश्चय सेते बुझी पारि जैतिबे का स्वर्गदा प्राणभृतम एवं अहिंसा अहिंसा परमो धर्म वास्तव रे सब किछि त तार ऊपर ही पर्यवेसित अहिंसा एवं हमर भारत स्वाधीनता मध्य से अहिंसा मार्ग रे पाइतिला बोली आज गांधी जी को महात्मा बोली कहा गला। तो वास्तव में आ समय विशेष नेबी नहीं मैडम किंतु बहुत ही मार्मिक आमर विषय भी बहुत सुंदर थिला एवं आपनकर उपस्थापना अति सरल भाव में ये जो 4-5टा विषय बा प्रश्न को लेकर आपन उपस्थापना रखिथिले ताहा निश्चित भाव में समस्तंकर मन को छुई पारिछि। तेणु मु स्वामी विवेकानंद लोक संसद आमर विचारधारा विभाग कटक शाखा पक्षरु आपनकु अनेक अनेक धन्यवाद जनाऊँ। मझे मझे एमती आप सुजोग दौथे एवं आपंकर ज्ञान आलोक आमको आलोकित करुवे। बहुत बहुत धन्यवाद। थैंक यू वासुदेव सर। धन्यवाद। मु आउ थरे मु प्रणाम करूछि सर मु अनुरोध कहउतली करूछि आगे एटा अनुरोध हां कोन आगे मु कहउतली जदी सुविधा हुए पुनः आउ थरे प्रभास सर हुंतु परम पूज्य प्रभास सर परम पूज्य प्यारी सर कि आमे कि हरप्रिया नानी जे भी हुंतु एको एई बणिमाला टिके पूरा हमें पाठ कर दे कि आलोचना कर देले भलो हेई थांता बोली प्रस्ताव रखुछि। धन्यवाद। बहुत बढ़िया हबो हां बढ़िया सर प्रस्ताव। कहबे आसंता मासरे जो डिसेंबर मासरे एटा को ही हमें आउथरे करबा आ आपन को मुखर हमें सुनेबो। मु एटु हृदय प्रणाम करूछि आपण स्वीकार करिवे आ अनुरोध को रक्षा करिवे बोली मोर विश्वास। तबे बहुत बहुत धन्यवाद सर। मु एबे अनुरोध करिवि एबे धन्यवाद समय आम घर उपस्थित अछंते आ जने मां मातृकल्पा आ कवयित्री आ कोन कहबे जते कहले कम हबो। मु अनुरोध करिवि डॉक्टर जयश्री सावळे मैडम से धन्यवाद अर्पण। हरि ओम मैडम। नमो नमः। हरि ओम। समय तो नहीं तथापि शुभ संध्या सभी को प्रणाम दे पदरे मोर धन्यवाद अर्पण करुछि।
कार्तिक मासर ये चांदिनी राति पवित्र श्रीक्षेत्रे भक्ति भारती वर्णनारे आम दिव्य चिंतन कटक शाखारे वेद व्याख्यान मणिमाला प्रश्नोत्तर बखाणीण गले भग्नी आमर स्नेही गौर प्रिया भक्त प्रवर दास धन्यवाद घेन दास तनया सुकंठी सुज्ञानी तुमे तो धन्या मणिरत्नमाला पिंधाई देल मणिरत्नमाला पिंधाई देल कर्ण श्रवण को हृदय घारिल सभापति मो श्रद्धा सम्मान सुंदर सुफल कथा चयन अजित करिले विवेक बाणी धन्यवाद देली मोहित पुणी मिश्र महोदय संयोजना कले संध्या सुमन बासिला हस हस मुख मधुर भाष से सभी को सुख लागिला भक्ति धन्यवाद मोर सभी को मानस रंजन श्रोता मानंकु नीति चालू थाउ एही कार्यक्रम स्वामीजी को देई कोटि प्रणाम स्वामीजी को देई कोटि प्रणाम सभी को प्रणाम सम्मान समय से सट सारी धन्यवाद धन्यवाद आपको केवल मो पाखरे भाषार शब्दर अभाव अच्छी केवल ये प्रणाम करुच्ची धन्यवाद दूसरी आज धन्यवाद कार्यक्रम आप सुंदर भाव धन्यवाद देले तेबे समय हो जाए मुझे गोटे कथा कही रखुची मैडम जो गोटे बढ़िया भक्ति रस निजर गोटे कविता लिखिं अनुरोध रहा आसंता थर डिसेम्बर मास 2 तारिख रे से कवितार पाठ हम ते वर्तमान अनुरोध करेंगे शांति पाठ समय आम गण उपस्थित अच्छा आम सान भाई डॉक्टर मानस रंजन पति शांति पाठ करेंगे हरिओम मानस भाई हरिओम हरिओम सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् ओम शांतिः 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 समस्त नमस्कार धन्यवाद धन्यवाद मानस सर बहुत खुशी आनंदित आज जो जिते जन आज श्रोता थे आज एक्चुअली पुण्य दिन रे मु माने व्यक्तिगत भाव में कहूँ आम समस्ते पुण्यशाली आज जो कथा आम श्रवण कले जहाँ मुखर शुणिले जमिति भाव शुणिले निश्चित रूप से आम मनर जो अज्ञानता थिला जो भ्रांति निश्चित दूर है पुणी थे परमात्मा को प्रणाम करुच्ची धन्यवाद दूसरी आप समस्त धन्यवाद दूसरी अनुरोध करुच्ची सभापति महोदय आज सभार परिसमाप्ति घोषणा हरिओम जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय सर सभा परिसमाप्ति होला जय जगन्नाथ नमो नमः जय नमो नमो सब ठीक है। सांगठनिक आलोचना आज्ञा मो आउ थे प्रणाम करछि आज आज्ञा सांगठनिक आलोचना टिके करंतु हाँ ठीक है संगठन हमर एबे उद्बोधनी और ड्राइंग कंपटीशन जगत सर गांधी जगत सर लेफ्ट होइचंदी बोधे हेई नथिला गला थर आज नाते मैडम समस्त एबे आउ करुणा ना अछंती आउ प्रणाम सर प्रणाम सर सर अछंती एक्चुअली पोलाई सर तो उद्बोधनी आसुना जाऊ पोलाई सर रामचंद्र पोलाई पल्ले सर आसी आज सर हमर एक्चुअली उद्बोधनी गोटे हो जाइए आदर्श विद्यालय रे आउ गोटे 5 तारीख पर आरंभ हम हमर कटक कॉलेज रे गोटे भाविचु और तापरे देखिवा शिशु मंदिर को मु काली आसीबा जदि हे परिबो वर्तमान आम आगे अच्छी जो आम कटक रे कहीं नांती प्रहलाद सर अच्छी मैडम अच्छी करुणा अच्छा सुधीर सर अच्छा आमे सब कटक
କଟକ ଆମେ ଶଙ୍କରପୁର ଓଡିଶା ସାର୍ ଆମେ ସବୁଆଡେ ସବୁ ଅଛନ୍ତି, ଆମେ ଶଙ୍କରପୁର ସାର୍ ସବୁଆଡେ ମା- ସବୁ ମୁଁ ସମୟ ମୁଁ ଅଛନ୍ତି। ଅନୁରୋଧ କରିବି ପ୍ରହ୍ଲାଦ ସାର୍ କଣ କହିବେ? ପ୍ରଣାମ ସାର୍, ସାର୍ ଟିକେ କୁହ। ପ୍ରହ୍ଲାଦ ସାର୍, ହରିଓ ସାର୍ ପ୍ରହ୍ଲାଦ ସାର୍, ପ୍ରଳୟ ସାର୍ ଙ୍କୁ କହିଲେ କି? ହଁ ପ୍ରହ୍ଲାଦ ସାର୍, ପ୍ରହ୍ଲାଦ ସାର୍, ସାର୍ ଶୁଣି ପାରୁଛନ୍ତି ମୋ କଥା? ବୋଧେ ବିଲତି ହେଇଲେଣି। ନାଇଁ ସାର୍ ପ୍ରଭୁ ଅଛନ୍ତି। ସାର୍ କୁହନ୍ତୁ, ଶଙ୍କର୍ଷଣ ସାର୍ ଟିକେ ମାର୍ଗଦର୍ଶନ କରନ୍ତୁ ଉଦ୍ବୋଧନ ବାବଦରେ। ସବୁଠୁ ତ ଆମର ଲୋକ ସଂସଦରେ ସବୁଠୁ ବଢିଆରେ ଚାଲିଛି ଢେଙ୍କାନାଳ। ପ୍ରହ୍ଲାଦ ସାର୍ ପଳେଇଗଲେ ଏଇଥିପାଇଁ ମୁଁ ଅନୁଭବ କରୁଛି ତାଙ୍କ ହୃଦୟର ବ୍ୟଥାଟାକୁ। କାରଣ କଟକର କେହି ଆମର ଅଲଗା ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ମାନଙ୍କରେ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ହଉଛି, ସାର୍ ଅପେକ୍ଷା କରିଥିଲେ। ସେ ଦେଖିଲେ ଯେ କଟକରେ କିଏ ଅଛନ୍ତି। କଟକରେ ଶୁଣନ୍ତୁ, କଟକ ପ୍ରହ୍ଲାଦ ବାବୁ ଆଁ, ବି ନୂଆ ଆସିଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ସେ ବି କିଛି କହିବେ, ତାଙ୍କର ନୂଆ କିଛି ଗବେଷଣା ବାହାରିବ। ମ୍ୟାଡାମ ଫାଷ୍ଟ ମ୍ୟାଡାମ ଯାହା କହିଲେ ନା, ଆପଣ ମୁଁ ବହୁତ ଅଛି, ବଢିଆ କହିଲେ, ବଢିଆ ଆପଣଙ୍କ ଲାଗିଲା, ସାଙ୍ଗରେ ବଢିଆ ଅଛି, ଲାଗିଲା। ସାରଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଅଛି। ହଁ, ଆମେ ମାନେ ବର୍ତ୍ତମାନ ଶିଖିବା ତ ଫାଷ୍ଟ ମାନେ ଶିଖିବା କୋଉ କୋଉଟା, ଯେମିତି ଶଙ୍କର୍ଷଣ ସାର୍ ଯାହା କହିବେ, ସାର୍ ମତେ ତାଙ୍କୁ କହୁଥିଲେ ସାର୍ କିଛି ମାର୍ଗଦର୍ଶନ କରନ୍ତୁ, ଆଉ ଆମେ ସେଇ ରାସ୍ତାରେ ଯିବା ଆଉ। ସମସ୍ତଙ୍କୁ ନମସ୍କାର। ସାର୍ ଆଉ ସାର୍ ଯାହା ଆଲୋଚନାଟା ଆଜି ସୁନ୍ଦର ହେଇଛି, ଆପଣମାନଙ୍କର ସଭାପତିତ୍ୱ ଏବଂ ମାଙ୍କର ଯୋଉ ସେସନରେ ଆମର ଦିଆଗଲା ଯୋଉ ବିଶେଷ ଭାବରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଯୋଉ ପ୍ରକାର ଗୀତ ମାଧ୍ୟମରେ ଦିଆଗଲା, ତେଣୁ ତାପରେ ବାସୁବାବୁଙ୍କର ସଂଯୋଜନା ଏସବୁ ଉଚ୍ଚ କୋଟିର। ଆଉ ଗୋଟେ କଥା ହଉଛି, ଆମର ଉଦ୍ବୋଧନୀ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଆମ ଜିଲ୍ଲାରେ 3ଟା ସରିଲାଣି, ଆଉ ଯୋଡେ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ପାଇଁ ଆମେ ଅପେକ୍ଷା ଅଛୁ। ଆଉ ବିଶେଷ ଭାବରେ ଯୋଉ ଚିନ୍ତାଧାରା ବିଶେଷ ଯୁବକ ମାନଙ୍କୁ ଯୋଉ ପ୍ରକାର ସଂଶ୍ଳିଷ୍ଟ କରାଯାଉଛି, ସେଥିରେ ଯୁବ ଗୋଷ୍ଠୀଙ୍କର ଯୋଉ ପ୍ରକାର ଚିନ୍ତାଧାରା ଭାବଧାରା, ସେଥିରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆମେ ଆଶା କରିବା ଯେ ନିଶ୍ଚିତ ଭଲ ପାଇଁ। ତେଣୁ ଆମ ଆଶା ଯେଭଳି ଭାବରେ ସମାଜରେ ଗୋଟେ ପ୍ରତିଫଳିତ ଭବିଷ୍ୟତ ନୂତନ ଯୁବ ସମାଜ ଗଠିତ ହବ, ଯୁବ ସମାଜର ଆଦର୍ଶ ସେ ଯୁବ ସମାଜ ପଦାର୍ପଣ କରିବେ, ସେଇଟା ପାଇଁ ଆମେ ଯତ୍ପନାସ୍ତି ଉଦ୍ୟମ ଆମର ଚାଲୁ ରହିଛି। ଆଉ ଦ୍ୱିତୀୟ କଥା ହେଲା, ଆମର ସାହିତ୍ୟ ଲୋକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଚାଲିଛି। ଆଜି ଥିଲା ଆମର ସାହିତ୍ୟ ଲୋକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ମଧ୍ୟ ସରିଯାଇଛି, ଏବଂ ସମସ୍ତଙ୍କର ଯୋଉ ସକ୍ରିୟ ସହଯୋଗ ତାକୁ ମଧ୍ୟ ମୁଁ ବିଶେଷ ଭାବରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦଉଛି। ଆଗାମୀ ପୁଣି ଏ ତ ନଭେମ୍ବର ଗଲା, ଡିସେମ୍ବର ମାସରେ ପୁଣି ଆମର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ হবে, ଏବଂ 10 ତାରିଖ ଭିତରେ ଆମର ବୋଧନ ପତ୍ରିକା ବାହାରିବ। ଜୟଶ୍ରୀମା, ଅମା, ପ୍ରହ୍ଲାଦ ବାବୁ, ଆପଣ ସମସ୍ତେ ଯେଉଁମାନେ ଅଛନ୍ତି, ସୁଧୀରଞ୍ଜନ ଅଛନ୍ତି, ପ୍ରଳୟ ବାବୁ ଅଛନ୍ତି, ସମସ୍ତଙ୍କୁ ମଧ୍ୟ ମୁଁ ଅନୁରୋଧ କରିଛି, ସମସ୍ତେ କିଛି ପ୍ରେରଣାଦାୟୀ ଲେଖା ଆମକୁ ପଠାନ୍ତୁ। 10 ତାରିଖ ଭିତରେ ଆମେ ତା ପ୍ରକାଶ କରିବା ପାଇଁ ଉଦ୍ୟମ ଚାଲୁ ରହିବ। ତେଣୁ ଯାହା ହଉ, ଏତିକି ମତେ କହିବା ସୁଯୋଗ ହେଇଥିଲା, ମୁଁ କୃତଜ୍ଞତା ପ୍ରକାଶ କରୁଛି। ସାର୍ ସମସ୍ତଙ୍କୁ ସାର୍ ପୁନଃ ଲେଖା ଆଉ ଥରେ ସାର୍ ନମସ୍କାର ଲେଖା କରୁଛି। କେମିତି ମାନେ, ଲେଖାଟା ହଁ କେମିତି ବା, ମାନେ ହେବା କଥା ସାର୍? ଆଜି ମା ଲେଖାଟା କୋଉ ଥିଲେ ତ। ବିଷୟ? ହଁ ସାର୍ ହଁ, ପ୍ରଣାମ ସାର୍, ହଁ, ପ୍ରହ୍ଲାଦ ସାର୍ କୁହନ୍ତୁ। ଆଜ୍ଞା ସାର୍ ପ୍ରଣାମ। ହଁ ବାସୁ ଭାଇ, ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ନମସ୍କାର କରୁଛି। ବାସୁ ଭାଇ, ଆପଣ ମୋ ନାଁ ଡାକିଲେ, ସେ ଟିକେ ଗେଷ୍ଟ ପହଞ୍ଚିଥିଲେ ଘରେ, ମୁଁ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଥିଲି, ଅନୁକରୁ କରୁ ଅଫ୍ ହେଇଗଲା, ଆଉ ମୁଁ କଥାବାର୍ତ୍ତା ଇଏ କରିପାରିଲିନି। ଆଉ ଶଙ୍କର୍ଷଣ ସାର୍ ତ କହିଲେ, ସୁଧୀର ଭାଇ ମଧ୍ୟ ଅଛନ୍ତି। ମୋର ଗୋଟେ କହିବା କଥା ଯେ, ଆମେ ଡିସେମ୍ବର 28 ତାରିଖରେ ଯୋଉ ସମ୍ଭାଗ ସ୍ତରୀୟ ସମ୍ମିଳନୀ ହବ କେନ୍ଦ୍ରାପଡାରେ, ଆମେ କଟକରୁ ଯେମିତି ଅଧିକ ସଂଖ୍ୟାରେ ସେଠି ପ୍ରତିନିଧିତ୍ୱ କରନ୍ତି, ଏପଟୁ ଆପଣ ଟିକେ ଯୋଗାଯୋଗ କରନ୍ତୁ, ଏବଂ ବହୁ ପୂର୍ବରୁ ତାଙ୍କର ଲିଷ୍ଟ ଟିକେ ଦିଅନ୍ତୁ। ଆଉ ଉଦ୍ବୋଧନୀ କଥା ତ ଶଙ୍କର୍ଷଣ ସାର୍ କହିଲେ, ସାହିତ୍ୟ ଲୋକ କଥା ବି କହିଲେ, ଆଉ ଡ୍ରଇଂ କମ୍ପିଟିସନ ଟିକେ ସଂଖ୍ୟା କମିଗଲା, ଆଉ ଟିକେ ସଂଖ୍ୟା ହେଇଥିଲେ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା। ଆଉ ଟିକେ ଆପଣ ନୂଆ ଯୋଉ ସଭାପତି ଅଛନ୍ତି କଟକରେ, ତାଙ୍କ ସହିତ ମଧ୍ୟ ନିୟମିତ ବ୍ୟବଧାନରେ ଯୋଗାଯୋଗ ରଖନ୍ତୁ। ଆଉ ମୁଁ ଆଉ କିଛି କହୁନି। ଆଜି ସଂଯୋଜନା ଏବଂ ସଭାପତି ଅଭିଭାଷଣ ବହୁତ ଠିକ ଥିଲା। କୋରିଫାଇ ମାନଙ୍କ ବିଷୟରେ ତ ଆମେ କହିବାର ଯୋଗ୍ୟତା ନାହିଁ କହିଲେ ଚଳେ, ସେ ତ ପରମ ବିଦୁଷୀ। ହଁ ଠିକ ଅଛି, ମୁଁ ଏତିକି କହି ମୋର ବାଣୀକୁ ବିଶ୍ରାମ ଦଉଛି। ନମସ୍କାର ସମସ୍ତେ। ହଁ ସାର୍ ପ୍ରଣାମ, ଧନ୍ୟବାଦ ସାର୍। ଆକ୍ଚୁଆଲି ସାର୍ କଟକରେ ତ ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି, ଏଥରକ 2ଟାକୁ ଆମେ ଟିକେ ଏକ୍ସପାଣ୍ଡ କରୁଛୁ। ଆଉ ଗୋଟେ ନିଶ୍ଚିତ କହିଲେ ଗୋଟେ ସାର୍ କରିଥିଲୁ ସେଣ୍ଟର,
ଆଉ ଚିତ୍ତ ଭାଇ ଦେଇଥିଲେ ନମ୍ବର, ସେ ଭଉଣୀ ଏବେ ଲାଷ୍ଟ ମୋମେଣ୍ଟ ରେ ଏବେ ଟିକେ ମନା କରିଦେଲେ। ତ ଦେଖାଯିବ ସାର୍ ଆଉ ଟିକେ ସେଣ୍ଟର କାଲି ଆଉ ମାନେ ଆମେ ଟିକେ ଅଲଗା ଯୋଉ ବ୍ଲକ କୁ ଯାଇପାରିନୁ, ଦେଖିବା ଠିକ next ଅଛି time। ବାସୁ ଭାଇ, ଏ ବର୍ଷ ଯାହା ହଉଛି କିନ୍ତୁ ଆସନ୍ତା ବର୍ଷ ପାଇଁ ଏବେଠୁ ଚେଷ୍ଟା କରିବା ଦରକାର। ଆସନ୍ତା ବର୍ଷ ଯେମିତି ମାନେ ସବୁ ବ୍ଲକରେ ହେଇପାରିବ, ଏବେଠୁ ଚେଷ୍ଟା ନ କଲେ ହବନି। ଏ ବର୍ଷ ଯଦି ଯେତିକି ହଉଛି ଭଲ କଥା, ପାରୁଛନ୍ତି ଯେତିକି କରନ୍ତୁ, ନହେଲେ ମନ ଦୁଃଖ କରିବା ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଆସନ୍ତା ବର୍ଷ ପାଇଁ ଏ ବର୍ଷଠୁ ପ୍ରସ୍ତୁତି ହବା ଦରକାର। ଆଜ୍ଞା ସାର୍, ହଉ ଠିକ ହଉ, ପ୍ରଣାମ ସାର୍। ଆଉ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଉ ଥରେ ପ୍ରଣାମ କରୁଛି, ଆଉ ଶୁଭରାତ୍ରି। ଆଉ କାହାର କିଛି କହିବାର ଅଛି କହିବେ କି? ସୁଧୀର ଭାଇଙ୍କୁ ନିବେଦନ କରୁଛନ୍ତି। ସୁଧୀର ଭାଇ କଣ କୁହନ୍ତୁ, ଟିକେ ମାର୍ଗଦର୍ଶନ କରନ୍ତୁ। ଆଜ୍ଞା ନମସ୍ତେ। ହଁ ସାର୍, ସମସ୍ତଙ୍କୁ ନମସ୍କାର। ଆମର ତ ଶଙ୍କର ସମ୍ରାଟ ପ୍ରଳୟ ସାର୍ ସମସ୍ତେ ଅଛନ୍ତି, ସମସ୍ତଙ୍କୁ ନମସ୍କାର। ବହୁତ ସୁନ୍ଦର ତ ଆଜି ଆଲୋଚନା ହେଲା। ଆପଣ ସବୁ ଆପଣ ବିଭାଗ କଥା କହିଲେ, ଏବେ ଯୋଉ ଆମର ଡ୍ରଇଂ କମ୍ପିଟିସନ କଥା କହିଲେ, ସମସ୍ତେ କହିଲେ ଯୋଉଟା କରୁଛନ୍ତି, ମୁଁ ଖାଲି ଗୋଟେ କଥା କହିବି, ଯୋଉମାନେ ଏଇଠି ଏବେ ଯୋଉ ସେଣ୍ଟର କରିଛନ୍ତି ସେଠି ତ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ମୋ ଲାଇଭ୍ ମେମ୍ବର ଥିବେ। ଆଉ ସେଇଟା ଯେମିତି ଗୋଟେ ନେକ୍ସଟ ଟାଇମ୍ ଗୋଟେ ମାନେ ଭଲ ସେଣ୍ଟର ହବ। ଆଉ ସେଇ ଯୋଉ କାର୍ଯ୍ୟକର୍ତ୍ତା ମାନେ ଏଥରକ ଆସିଛନ୍ତି, ଯାହାକୁ ନେଇକି ଆପଣ କରୁଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କ ସହିତ ଟିକେ ଭଲ ସମ୍ପର୍କ ରଖନ୍ତୁ, ଯେମିତି ଆସନ୍ତା ଥରକୁ ସେଠି ଆମକୁ ଆଉ ବେଶୀ କଷ୍ଟ କରିବାକୁ ପଡ଼ିବନି। ଆମେ ଅନ୍ୟ ଜାଗାରେ ଯୋଉଟା ପ୍ରଳୟ ସାର୍ କହିଲେ, ଅନ୍ୟ ଆଡ଼କୁ ଆମେ କେମିତି ବଢ଼ିବା ପାଇଁ ଆମେ ଚେଷ୍ଟା କରିବା। କାରଣ ଆମେ ଯେତିକି କରୁଛନ୍ତି, ବହୁତ ସଂଖ୍ୟା ଆମ ସମ୍ପର୍କରେ ଆସୁଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କୁ କେମିତି ସଂଗ୍ରହ କରିବା ଆଉ ତାଙ୍କୁ କେମିତି କାର୍ଯ୍ୟରେ ଲଗେଇବା, ତାଙ୍କୁ ମେମ୍ବର କରିବା। ଡ୍ରଇଂ କମ୍ପିଟିସନ ପିଲାମାନେ ଆସୁଥିବେ, ତାଙ୍କ ଗାର୍ଡିଆନ ମାନେ ଆସୁଥିବେ, ଟିଚର ମାନେ ଆସୁଥିବେ। କମ ସେ କମ ଆମେ କରିସାରିଲା ପରେ ନିରନ୍ତର ଚେଷ୍ଟା କରିବା ଯେମିତି ସେମାନଙ୍କ ସହିତ ଆମ ସମ୍ପର୍କଟା ବଢ଼ିବ। ତାହେଲେ ଯାଇକି ଆସନ୍ତା ଥରକୁ ଆମକୁ ସୁବିଧା ହବ। ଏଟାକୁ ଆମେ ଲକ୍ଷ୍ୟ କରିବା। ଦ୍ୱିତୀୟ କଥା ହେଉଛି, ମୁଁ ଯୋଉଟା କହୁଛି ମୋ ଗାଁ ମୋ ବିଷୟଟା, ପ୍ରତ୍ୟେକ ମାସର ଦ୍ୱିତୀୟ ଶନିବାର ଦିନ ମୋ ଗାଁ ତରଫରୁ ମୁଁ ଡାକୁଛି ସମସ୍ତଙ୍କୁ ଏକାଠି ହେବା ପାଇଁ। ଆମର କମ ସେ କମ 30ଟି ଜିଲ୍ଲାର ମୋ ଗାଁ ପ୍ରମୁଖ ମାନେ ଥରେ ଆସନ୍ତୁ। ଆଉ ଯେତିକି ମୋ ଗାଁରେ ଅଛନ୍ତି ସେମାନେ ଆସନ୍ତୁ। ସେଥିପାଇଁ କଟକ ଜିଲ୍ଲାର ଯିଏ ମୋ ଗାଁ ପ୍ରମୁଖ ଅଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ଅନୁରୋଧ, ଆଉ ବାସୁ ଭାଇକି ଅନୁରୋଧ, ଆପଣ ଯେମିତି ଚେଷ୍ଟା କରିବେ ସେ ଯେମିତି ଜଏନ୍ କରିବେ। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ 2-3 ଦିନ ଆଗରୁ ଆମେ ଲିଙ୍କ ଦେଇଦେବୁ। ଆଉ ସେଇଟା ଟିକେ 8ଟା 15ରେ ହବ, ଶନିବାର 8ଟା 15ରେ। ଆଉ ସେଇଟାକୁ ଟିକେ ସମସ୍ତେ ଟିକେ କହିବେ, କମ ସେ କମ ମୋ ଗାଁର ଯୋଉମାନେ ଅଛନ୍ତି, ମୁଁ ତାଙ୍କୁ କହୁଛି ସେମାନେ ଟିକେ ଜଏନ୍ କରିବେ। ହେଲେ ଆମେ ପ୍ରତ୍ୟେକ ବିଭାଗକୁ ଆମେ ଦେଖିବା। ଖାଲି ବିଚାରଧାରା ବିଭାଗର ଏଇ ପାଠ ଚକ୍ର ଆମେ ଖାଲି ଭାବିବା ନାହିଁ ଯେ ଆମର ଏସ୍ପିଏଲ୍ଏସ୍ ମାନେ କ'ଣ ଖାଲି 2ଟା ପ୍ରୋଗ୍ରାମ କରୁଛନ୍ତି, ସକାଳୁ 5:30ରୁ 6:30, ସନ୍ଧ୍ୟା 7ରୁ 8। ଆମର ବହୁତ ଗୁଡ଼େ ପ୍ରୋଗ୍ରାମ ହେଲାଣି। ପ୍ରତ୍ୟେକ ବିଭାଗ ବର୍ତ୍ତମାନ କାମ ବଢ଼ିଲାଣି, ଆଉ ସେଇ କାମ ଗୁଡ଼ାକ ଆମେ ପ୍ରତ୍ୟେକ ବିଭାଗ ଦେଖିବା। ଯେମିତି ଶଙ୍କର ସାହିତ୍ୟ ବିଭାଗ କଥା ଚିନ୍ତା କଲେଣି, ମୋର ସେମିତି ମୋ ଗାଁ ବିଭାଗ କଥା ଚିନ୍ତିଛନ୍ତି, ପ୍ରଳୟ ସାର୍ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ମାର୍ଗଦର୍ଶନ କରୁଛନ୍ତି। ଆଉ ମୋର ଅନୁରୋଧ, ଯେମିତି ସେଦିନ ରହିବେ, ଉପସ୍ଥିତ ରହିବେ, ଏତିକି କହିବାର ଅଛି। ଆଉ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଭଲ ହଉ, ଉଦ୍ବୋଧନୀ ଆଉ ମୁଁ ଆମର ଡ୍ରଇଂ କମ୍ପିଟିସନ ସେତିକି କାମନା କରିକି ମୁଁ ବିରାମ ଦଉଛି। ହଁ ଧନ୍ୟବାଦ। ଆକ୍ଚୁଆଲି ମୁଁ ଚେଷ୍ଟା କରିବି ଆଉ ସେଇ ସମୟରେ ଆସିକି ଜଏନ କରିବାକୁ। ହାଲାକି ମୁଁ ଜଏନ କରିନି କେବେ, ଏବେ ନିୟମିତ ରୂପରେ ଚେଷ୍ଟା ଆପଣ କରିବି। ମୋ ଗାଁ ପ୍ରମୁଖକୁ ଯେମିତି ଜଏନ କରିବେ, ଆପଣ ତ ଜଏନ କରନ୍ତୁ, ଭଲ କଥା। ସିଏ ଜଏନ କଲେ ଟିକେ ତାର ଆକ୍ଟିଭ ହେଲେ ଆପଣଙ୍କ କାମ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ କମିବ, ନହେଲେ ସବୁ କାମ ଆପଣଙ୍କୁ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆଜ୍ଞା, ହଉ ହଉ, ଠିକ ଅଛି, ହଉ। ଆଉ କାହାର କଣ ସାର୍ କହିବେ ଗୋଟେ କି? କଥା, ଦାସ ବାବୁ, ଆଜ୍ଞା କୁହନ୍ତୁ ସାର୍। ସାର୍ ଗୋଟେ ଆପଣ ଯୋଉ ବର୍ତ୍ତମାନ ଅଛି ଆଦର୍ଶ ବିଦ୍ୟାଳୟ, ସେ ଆଦର୍ଶ ବିଦ୍ୟାଳୟ ଗୁଡିକରେ ପହଞ୍ଚିଲେ ବହୁତ ପିଲା ଆମର ଆସିପାରିବେ। ତେଣୁ ଅନ୍ୟ ଜେନେରାଲ ସ୍କୁଲ ଗୁଡାକରେ ବେଶୀ ପିଲା ନାହାନ୍ତି ଆମର, ବା ଶିଶୁ ମନ୍ଦିରରେ ଆଦର୍ଶ ବିଦ୍ୟାଳୟରେ ଦେଲେ ସେମାନେ ବହୁତ ପିଲା ବି ଆସିପାରିବେ। ସାର୍ ଆକ୍ଚୁଆଲି ପ୍ରୋବ୍ଲେମ ହେଇଛି କଟକରେ, ହୁଁ ଚିତ୍ତ ଭାଇ ଥିଲାବେଳେ ଆମେ ତ ଗୋଟେ ଗୋଟେ ସେଣ୍ଟର 400-500 କରିଦଉଥିଲୁ। ହଁ ରିଏଲ ହଉଥିବା ଫ୍ୟାକ୍ଟର ସାର୍ କହୁଛି ମୁଁ। ପ୍ରୋବ୍ଲେମ ହେଲା ସାର୍, ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ମିଟିଂ ରେ କଟକରେ ଆମର ସଂଖ୍ୟା ଯଦ୍ୟପି ଅଧିକ, ସାର୍ ଜାଣିଛନ୍ତି, ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ମାନେ ଯୋଉ ଯେତେଟା ସେଣ୍ଟର ଏବେ ବି ହେଇଛି, ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା ମାନେ କଟକ ସଦର ଆଉ ସିଟି ଭିତରେ 4ଟା ସେଣ୍ଟର ଅଛି, 5ଟା ସେଣ୍ଟର ଅଛି। 5ଟା ସେଣ୍ଟର, 2ଟା ସବ ସେଣ୍ଟର ମିଶି ଗୋଟେ ହବ, ଆଉ ଗୋଟେ ଏଠି ହବ ସାନ ଜେଭିୟର ହବ, ଆଉ ଗୋଟେ ଆଦର୍ଶ ବିଦ୍ୟାଳୟ ହବ, ଆଉ ଗୋଟେ ସେଠି ଚୌଦ୍ୱାରରେ ହବ। ଏଇ ସେଣ୍ଟରରେ ଜଣେ ଜଣେ ଆଜୀବନ ସଦସ୍ୟ ମତେ ମିଳି ନାହାନ୍ତି। ଆଉ ମୁଁ ହାଲାକି ପ୍ରହ୍ଲାଦ ସାରଙ୍କୁ ଦିଆ ହେଇନି, ତାଙ୍କୁ ରଖାଯାଇଛି ରିଜର୍ଭରେ। ମୁଁ କହିବି ତାଙ୍କ ଅସୁବିଧା କଥା ହେଇନାହିଁ, ଯେ ଜଣେ ଜଣେ କିଏ ସମ୍ଭାଳିବେ କେବଳ। ଆଉ ମୁଁ ମୁଣ୍ଡ ମୁହାଣ ଅଛି, ତ ମୁଣ୍ଡ ମୁହାଣକୁ ଆଗ ଦିନ ନେଇକି ମୁଁ ସିଏଲ ନେଇକି ରହିବି, ମାନେ ଆଇ ଏମ୍ ଟେଲିଂ ଅନେଷ୍ଟଲି। କାରଣ ମୁଣ୍ଡମୁହାଣ ଷ୍ଟେଟ ଗଭର୍ଣମେଣ୍ଟରେ ବଡ ସ୍କୁଲଟା ଅଛି, ବାଙ୍କି ଯୋଉ ଆମର ବାରଙ୍ଗ ବ୍ଲକକୁ ଏଥର ଏକ୍ସପାଣ୍ଡ ହେଇଛି।
ତାଙ୍କର ହୁଁ ଏଚଏମ୍ ହୁଁ ଦେଇଛନ୍ତି ସେ କହିଛନ୍ତି ସଟରଡେ ଆମର ଅଫ୍ ଅଛି ଆପଣ ସେକେଣ୍ଡ ହାଫ୍ ଡେଡିକେଟ୍ କଲି ୟୁ ୱିଲ୍ ହୁଁ ଅର୍ଗାନାଇଜ ଦାଟ୍ ୱାନ୍। ତ ତେଣୁ ସେଠି ଅର୍ଗାନାଇଜ ହେଲେ ମତେ ସ୍କୁଲ ଗୋଟେ ଦିନ ଛୁଟି ନେବି ହାଫ୍ ଡେ ନଉ କି ଫୁଲ ଡେ ମୁଁ ଅଲରେଡି ଆଇ ହାଭ୍ ଗିଭେନ୍ କନସେଣ୍ଟ ଆଉ ମୁଁ ତାଙ୍କ ସହିତ ହୁଁ ବୁଲି ଆସିବି ଯିବି ଟିକେ ମିଟ୍ କରିବି। ତ ଏବେ ଆମ ପାଖରେ ଯଦି ସିଆଡେ ଗଲି ମାନେ ଆମ ପାଖରେ ସଦସ୍ୟ ନାହାନ୍ତି ଯୋଉମାନେ କି ଡେଡିକେଟ୍ କହିବେ। ହଁ ହଁ ନିଜେ ହଁ ଟିକେ ମୁଁ ସେଦିନ ସେଣ୍ଟର କରିବା ପାଇଁ ସାର୍ ସିଏଲ ନେଇକି ଯିବାକୁ ପଡୁଛି ପ୍ରତିବର୍ଷ ଏଇଟା ହଉଛି ତ ହଁ ମୁଁ ହଁ ସେଟା ରିଜର୍ଭ ରଖା ହେଇଛି ସେଟା। ତ ସେଇର ଅଭାବ ଅଛି ମୁଁ ପ୍ରବଳ ସାର୍ ବି କହିଥିଲି ଅଲଗାରେ ସାର୍ ଆପଣ ଯେମିତି ଢେଙ୍କାନାଳ ଆପଣ ଯୋଉ ଚାନ୍ଦୁ ମନରେ କରୁଛନ୍ତି ପବିତ୍ର ମନରେ ଆଉ କଟକରେ ସେଇଟା ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ଫିଲ୍ କରିନି ଆଉ ହଁ ମୁଁ ଟିକେ ଅନୁଭବ ନାଇଁ ଗୋଟେ ଭାଇ ବାସୁ ଭାଇ ଶୁଣନ୍ତୁ ସେ ପାଇଁ ମନ ଦୁଃଖ କରିବାର ନାହିଁ ଆପଣଙ୍କର ଡେଡିକେସନ ବିଷୟରେ ଆମର ସନ୍ଦେହ ନାହିଁ କିନ୍ତୁ ମଝିରେ ମଝିରେ ଆମେ ଯେତେ ସଦସ୍ୟ ଅଛନ୍ତି ସବୁଠୁ ଯେ ସମସ୍ତେ ସମାନ କାମ କରିବେ ତା ନୁହେଁ ଆମେ ସମସ୍ତ ସହିତ ସମ୍ପର୍କ ରଖିବା ସମସ୍ତଙ୍କୁ ଟିକେ କହିବା ଯେ ଆପଣ ସମୟ ଦିଅନ୍ତୁ ଆଉ ଯୋଉଟା ସୁଧୀର ଭାଇ କହିଲେ କି ସଂସାର କହିଲେ ଯୋଉ ଯୋଉ ବିଭାଗରେ ଯିଏ ଅଛନ୍ତି ସେ ଯଦି ତାଙ୍କ ଦାୟିତ୍ୱଟା ତୁଲେଇ ପାରନ୍ତି ତୁଲେଇ ନିଅନ୍ତି ତାହେଲେ ସମ୍ପାଦକକୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଲାଘବ ହବ ଏଇଟା ହଉଛି ଆମର ମତ। ଚିତ୍ତ ଭାଇ ଥିଲେ କାମ ହଉଥିଲା ଚିତ୍ତ ଭାଇ ନଥିଲେ କାମ ହବନି ଆମର ଏଇଟା ଲକ୍ଷ୍ୟ ନୁହେଁ ଯେ କୌଣସି ଚିତ୍ତ ଭାଇ ହୁଅନ୍ତୁ ମୁଁ ହୁଏ ଯିଏ ହଉ ସୁଧୀର ଭାଇ ହୁଅନ୍ତୁ ବା ଯେ କାହା ବିନା କାମ ଅଟକିବ ନାହିଁ ଏ ହଉଛି ଆମର ଲକ୍ଷ୍ୟ। ଆଉ ଯୋଉ ସେଣ୍ଟରରେ ଆପଣ ଚିତ୍ରାଙ୍କନ ପ୍ରତିଯୋଗିତା କରୁଛନ୍ତି ଆଗାମୀ ଦିନରେ ସେଇ ସବୁ ସେଣ୍ଟର ମାନଙ୍କରୁ ଜଣେ ଜଣେ ସଦସ୍ୟ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ ଆଉ ଖାଲି ସଦସ୍ୟ କଲେ ହେବନି ସେଠି ସେଇ ସେଣ୍ଟର ମାନଙ୍କରେ ଗୋଟେ କମିଟି ରହିବ 5-7 ଜଣିଆ କମିଟି କି 10 ଜଣିଆ କମିଟି ସେଇମାନେ 50-100 କଣ୍ଟ୍ରିବ୍ୟୁସନ କରିବେ ସେଇମାନେ ସବୁ ବୁଝିବେ ଆମର ଲକ୍ଷ୍ୟ ହଉଛି ଗୋଟେ ଜାଗାରେ ଗୋଟେ ସେଣ୍ଟର ଥରେ ହେଲା ମାନେ ସେଟା ଆଗାମୀ ବର୍ଷକୁ ଆଉ ଆମେ ପଛେଇବୁନି ସେଇ କାମଟା ଚାଲିବ ଯେକୌଣସି କାମ ସ୍ୱାମୀ ବିବେକାନନ୍ଦର ଲୋକ ସଂସଦ ଥରେ ଆରମ୍ଭ ହଉଛି ମାନେ ସେଟା ଆଉ କେବେ ବନ୍ଦ ହବନି ଆମେ ପଛକୁ ଫେରିବୁନି ଆଗକୁ ଚାଲିବୁ ଆପଣ ପୁରୁଣା ସଦସ୍ୟ ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି ଆପଣଙ୍କୁ ଯେ କହିଲେ ଜାଣିବେ ତା ନୁହେଁ ଆଉ ସବୁ କେତେ ଜଣ ଭିଆଇପି ବି ଅଛନ୍ତି ସେ କେତେ ଜଣ ବହୁତ ଆପଣ ଯେମିତି ଏନଗେଜ ଅଛନ୍ତି ବହୁତ ଆପଣ ଯେତିକି ସମୟ ପାଉଛନ୍ତି ସମୟ ଦଉଛନ୍ତି ଅନ୍ୟମାନେ ଦେଇପାରୁନାହାନ୍ତି ତେଣୁ ଦୋଷ ଆମେ କାହାକୁ ଦବା ନାହିଁ କାମ କରିଚାଲିବା ଆଉ ନିଶ୍ଚିତ ଆମେ ଦିନେ ଆମ ଲକ୍ଷ୍ୟସ୍ଥଳରେ ପହଞ୍ଚିବା। ବହୁତ ସୁନ୍ଦର କଥା ନମସ୍କାର ସମସ୍ତ। ହଁ ବାସୁ ଭାଇ ଖାଲି ଗୋଟେ କଥା କହୁଛି ଆମେ ଆମର ଦେଖନ୍ତୁ ଯଦି ଆମେ ମାସକୁ ଥରେ ନବସା କଟକ ଗୋଟେ ଆମର ସବୁଠାରୁ ଗୋଟେ ପ୍ରାଣ କେନ୍ଦ୍ର ଓଡ଼ିଶାର ଆମେ ଯଦି ମାସକୁ ଥରେ ଫିଜିକାଲି ନ ବସିବା କାମ ସକ୍ସେସଫୁଲ ହବନି। ମୁଁ ସେଇଟା କେବଳ ଚେଷ୍ଟା କଲେ ଭଦ୍ରକରେ ପ୍ରତ୍ୟେକ ମାସରେ ଥରେ ଭଦ୍ରକ ଟାଉନରେ ବସୁଥିଲେ ଏବେ ଆଜି ଆରମ୍ଭ କଲି ଭଦ୍ରକ ବ୍ଲକରେ ରୁରାଲରେ ସେମାନଙ୍କୁ କହିଲି ଆମ ଯୋଉ ଇସି ମେମ୍ବର ମାନଙ୍କୁ କମ ସେ କମ ଥରେ ବସିବ ଆଜି ମୁଁ ଛାଡ଼ିଛି ଦେଖନ୍ତୁ ଫଟୋ ଭଦ୍ରକ ରୁରାଲ ଆଜି ଫାଷ୍ଟ ଆରମ୍ଭ ହେଲା ତେଣୁ ଆମେ ଯଦି ପ୍ରତ୍ୟେକ କମିଟିର ମାସକୁ ଥରେ ନ ବସିବା ତାହେଲେ କାମଟା କରିବା ଭାରି କଷ୍ଟ ହବ ମତେ ଗତ ବର୍ଷ ଯେତେ କଷ୍ଟ ହେଇଥିଲା ଏ ବର୍ଷ ଆଉ ସେତିକି ନାହିଁ କାହିଁକିନା ଏଇ ସବୁ ଯୋଉ ପ୍ରୋଗ୍ରାମ କଲା ବେଳକୁ ଆଉ ଅନ୍ୟମାନେ ଆସିକି କାମ କଲେଣି ତେଣୁ ସେଇଟା ଟିକେ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ କମ ସେ କମ ମାସକୁ ଥରେ ବସିବା ଅଭ୍ୟାସ କରନ୍ତୁ ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କ କାମ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ହବ। ଆଜ୍ଞା ସାର୍ ସିଓର ସାର୍ ହଉ। ପ୍ରହ୍ଲାଦ ସାର୍ କଣ କହୁଥିଲେ ଟିକେ କହିଦିଅନ୍ତୁ ପ୍ରହ୍ଲାଦ ସାର୍ କଣ ମନରେ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରୁଥିଲେ ପଚାରିଦିଅନ୍ତୁ। ହଁ ନାଇଁ ମୁଁ ଖାଲି ଶଙ୍କର୍ଷଣ ସାର୍ଙ୍କୁ ପଚାରୁଥିଲି ଯୋଉ ଲେଖା କଥା କହିଲେ ମାନେ କେମିତି ଲେଖା ଟିକେ ଖାଲି ସ୍ପେସିଫାଏ କରିବେ କି ସାର୍? ଆଜ୍ଞା କୌଣସି ପ୍ରେରଣାଦାୟୀ ଲେଖା ଯୋଉମାନଙ୍କ ଦ୍ଵାରା ଯୁବ ସମାଜ ଟିକେ ପ୍ରଭାବିତ ହେବେ ସେଇ ପ୍ରକାର ଆଚ୍ଛା ଲେଖା ଆଉ କଣ ଆମର ପଦ୍ୟ ଯୁବ ଗଦ୍ୟ ଯେମିତି ହେଲେ ବି ହବ ହଁ ପଦ୍ୟ ମାନେ ଗଦ୍ୟ ଭାଷା ସାର୍ କଣ ରଖାଯାଉଛି? ଭାଷା ଆମର ଓଡିଆ ଅଛି ଇଂଲିଶ ଅଛି ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ଓଡିଆ ଅଛି ଇଂଲିଶ ଅଛି ପ୍ରବୋଧନ ଆମର ଓଡିଆ ଅଛି ଇଂଲିଶ ଅଛି ଆଉ ଦିଟା ଯୋଉଥିରେ ଦେଇପାରିବେ ଆଉ ସାର୍ ଦିଟାଙ୍କ ମୁଁ ଅଛି ପ୍ରହ୍ଲାଦ ସାର୍ କହିବି ଆପଣ ଯୋଉ ଗୋଟେ ଭଲ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଲେ ଆମର ଆଜିକାଲି ସବୁ ସାହିତ୍ୟ ସଭା ହଉଛି ବହି ଲେଖୁଛନ୍ତି ସେ ବହିଟାକୁ ସିଏ ଲେଖୁଛନ୍ତି ପାଠକଙ୍କର ସଂଖ୍ୟା କମି ଯାଉଛି ଆମର ହୁଁ ହୁଁ ସାହିତ୍ୟଟା ସେମିତି ହବା ଦରକାର ଯେମିତି ସମସ୍ତଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆଦୃତ ହବ ଆଉ ପ୍ରେରଣାଦାୟୀ ହବ ଯୋଉଟା କହିଲେ ଆମର ଶଙ୍କର୍ଷଣ ସାର୍ ସାର୍ ଆମେ ଖାଲି ନିଜେ ଯୋଉଟା ଆଜିକାଲି ଚାଲିଛି ତା ଠାରୁ ଟିକେ ଦୂରେଇକି ସାହିତ୍ୟ ଯେମିତି ଆମର ଗୋଟେ ସାହିତ୍ୟ ବଙ୍କିମଚନ୍ଦ୍ର ଲେଖିଲେ ବନ୍ଦେ ମାତରମ୍ ସେ ସବୁ ଯୁଗ ବଦଳେଇ ଦେଲା ଏଇଭଳିଆ ଭାବରେ ଆମର ସାହିତ୍ୟ ପ୍ରେରଣାଦାୟୀ ସାହିତ୍ୟ ହବା ସେଇ କଥା ଆମକୁ ଆବଶ୍ୟକ ନିଶ୍ଚିତ ଆମର ଭାବରେ ସାର୍ ସମସ୍ତେ ମୁଁ କହିବି କରିପାରିବେ ସେଇଟା। ମୁଁ ଗର୍ବ କରି କହୁନି 1987 ମସିହାରେ ଗୋଟେ ସାହିତ୍ୟ ଅନୁଷ୍ଠାନ ଆମର ବର୍ଦ୍ଧନା ସାହିତ୍ୟ ପରିଷଦ ଆମର ଅଛି 612ଟା ଆମର ସଭା ହେଲାଣି ଏବଂ ପ୍ରତି ମାସର ଶେଷ ରବିବାରେ ଦିନ 12ଟା ଠୁ 2ଟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କାର୍ଯ୍ୟ ହଉଛି ଆମର 5 ଜଣ ହୁଅନ୍ତୁ 7 ଜଣ ହୁଅନ୍ତୁ 10 ଜଣ ହୁଅନ୍ତୁ 15 ଜଣ ହୁଅନ୍ତୁ 20 ହୁଅନ୍ତୁ କିଛି କଥା ନାହିଁ ଆମର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଚାଲୁ ରହିଛି ଏବଂ ୟାର ପ୍ରତିଷ୍ଠାତା ଯିଏ ସେମାନେ ଏକ୍ସପାର୍ଟ କରିଗଲେଣି ତଥାପି ସୁଦ୍ଧା ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଚାଲୁଛୁ
ତେଣୁ ଯେତିକି ହଉଛି ସେତିକି ଆପଣ ଯାକୁ କହିଲେ ପାଠକ ସଂଖ୍ୟା ଆଜ୍ଞା ପୁରାପୁରି ଶୂନ। କାହିଁକି ନା ଖୁବ କମ ଆମେ ଯଦି ଦେଖୁଛୁ 100% ଭିତରେ 10% 25% ବର୍ତ୍ତମାନ ଆସୁଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଲେଖା ଯାହା ହଉ ପଛେ ଯୋଉ ତ କୁହନ୍ତୁ ପିଲାମାନଙ୍କୁ ଆଜ୍ଞା ବର୍ତ୍ତମାନ ଦିଆଯାଉଛି ସ୍କୁଲ ମାନଙ୍କରେ ସେତେବେଳେ ଆମ ସମୟରେ ନଥିଲା। ବର୍ତ୍ତମାନ ପିଲାମାନଙ୍କୁ ଦିଆଯାଉଛି ପ୍ରେରଣା ସେମାନେ ମାଗାଜିନ୍ ଗୋଟେ ବୋର୍ଡ କରାଯାଇଛି ସେଥିରେ ସେମାନେ ଲେଖା ପ୍ରକାଶ କରୁଛନ୍ତି ଏବଂ ସେଇଟା ବାର୍ଷିକ ମଧ୍ୟ ସେମାନେ ବାର୍ଷିକ ହଉ ବା 2 ବର୍ଷର ହଉ ସେମାନେ ମାଗାଜିନ୍ ହିସାବରେ ଏଇ ଗୋଟେ ପତ୍ରିକା ହିସାବରେ ସେମାନେ ବାହାରୁଛି ତାଙ୍କ ସ୍କୁଲର ଇଏ ଭିତରେ। ତେଣୁ ଯାହା ଯେତିକି ଯିଏ ହୁଅନ୍ତୁ ବା ଯାହା କରନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ଲେଖିବାର କାପାସିଟି ଅଛି ଆପଣ ଲେଖିବେ। ତେଣୁ ସବୁ ଅର୍ଥ ହଉଛି ପଢିବା ଏବଂ ଲେଖିବା। ନ ପଢିଲେ ତ ଲେଖିପାରିବେନି ବା ଯେତିକି ହଉ ପଛକେ ପଢିବା ଲେଖିବା ଚିନ୍ତନ କରିବା ଏଗୁଡାକ ହଉଛି ଆମର ନିଶ୍ଚିତ ସହଜାତ ପ୍ରବୃତ୍ତି। ପିଲାମାନଙ୍କୁ ଆମେ ଶିଖେଇବା ପଠନ ଲିଖନ ଚିନ୍ତନ କଥନ ଏଇ ଜିନିଷଟା ଉପରେ ଆମର ମୌଳିକ ଅଧିକାର ଆମର ଅଛି ବା ଆମେ ତାକୁ କରିପାରିବା। କାହାକୁ ବାଧ୍ୟ କରାଯାଉନି କି ବା କୌଣସି ପ୍ରକାର ଚିନ୍ତା ନାହିଁ ଯାହାର ଅଛି ସେ ପ୍ରକାର ଐଶ୍ୱରିକ ଇଏ ସେଟା କବିତା ଈଶ୍ୱର। ତେଣୁ ତାଙ୍କ ସେ ପ୍ରକାର ଚିନ୍ତାଧାରା ନେଇକି ଯଦି ସେ ଆସିପାରିବେ ଭଲ କଥା। ଆପଣଙ୍କର ସେ ପୁରା ଦକ୍ଷତା ଅଛି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ମୁଁ ଜାଣୁଛି ଆପଣ ଦେଖୁଛନ୍ତି ଇଏଙ୍କର କଥାବାର୍ତ୍ତା ଶୈଳୀ ସବୁ ଅଛି ଆପଣଙ୍କର। ତେଣୁ ଆପଣ ତାକୁ ମଧ୍ୟ ପ୍ରକାଶିତ କରିବା ପାଇଁ ପଠେଇବେ। ଆମର ଅଛି ସାହିତ୍ୟ ଆଲୋକ ତ ଆପଣ ଦିଆଯାଇଛି ଆଜି ବି ଦେଖିବେ ଆମର ଦିଆଯାଇଛି SBLS ଦିଆହେଇଥିଲା ପ୍ରୋଗ୍ରାମ ଦିଆହେଇଥିଲା। ଆଉ ସେ ଯୋଉ ଅଛନ୍ତି ଆମର ତାଙ୍କ ଟିକେ ପଠେଇ ପାରିବେ ସେଇଥିରେ ଦେଖି ଦେଲେ ହବ ଭଲ ହବ। 10 ତାରିଖ ଭିତରେ ଆମେ ପ୍ରବୋଧନ ପ୍ରକାଶ କରିବା। ଆଜ୍ଞା ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ସାର୍। ପ୍ରହ୍ଲାଦ ସାର୍ ମୁଁ ଗୋଟେ କଥା ମନର ବିଚାର ଆସିଲାଣି ମୁଁ ଏଠି ଭଲ ପ୍ଲାଟଫର୍ମ ଅଛି ଗୋଟେ ମୁଁ କହି ରଖେ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ। ଆକ୍ଚୁଆଲି ପ୍ରିନ୍ସିପାଲ ସାର୍ ତ ମୁଁ ଜାଣିନି ଭଲିକି ଆଉ ଆକ୍ଚୁଆଲି ଆମ ସ୍କୁଲରେ ଯୋଉ 11 12 ପିଲା ଅଛନ୍ତି 7 କି 8 ସେକ୍ସନ ଅଛି ଆମର ସାର୍। ଯଦି ଆମେ ଆଦର୍ଶ ବିଦ୍ୟାଳୟରେ ନେଇ କରୁଛେ ଅଲଗା କଲେଜ ମାନଙ୍କରେ କରୁଛେ ଆଉ ଯଦି ଆମର ମାନେ ଆମକୁ 1 ଆୱାର ପ୍ରୋଗ୍ରାମ ଦରକାର ଅଛି ସାର୍। ଯଦି କୌଣସି ଦିନ ଯଦି ଆପଣ ମନେ ରଖିଥାନ୍ତୁ ଯଦି ଖାଲି 11 12 ପିଲାଙ୍କୁ ନେଇକି ତାଙ୍କର ଯୋଉ ଆମର ଗୋଟେ କୋଉଦିନ ଗୋଟେ ଚାନ୍ସ ମିଳିଯାଏ ସାର୍ ଆମେ ସେଇଠି ଉଦ୍ବୋଧନ ଟିକେ କରିପାରିବା ଆମ ପିଲାମାନଙ୍କ ପାଇଁ। ବହୁତ ସୁନ୍ଦର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଆପଣ କେବେ ଜଏନ ହେଇନାହାନ୍ତି ଉଦ୍ବୋଧନ ଯୋଉ କେତେବେଳେ ହେଲେ ମନେ ରଖିଥିବେ ସାର୍ ଗୋଟେ କେତେବେଳେ ଚାନ୍ସ ମିଳିଲେ କାରଣ ମୁଁ ଜାଣିଛି ଆପଣଙ୍କ କଥାକୁ ପ୍ରିନ୍ସିପାଲ ସାର୍ ମାନିବେ। ଆଉ ଯଦି ହେଇପାରେ ସେମିତି ସ୍ପିରିଚୁଆଲ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଗୋଟେ ବିବେକାନନ୍ଦଙ୍କ ଉପରେ ତ ଯେମିତି ଆମର SCP ହଉଛି ସାର୍ ଏବେ ସ୍କୁଲ ମାନଙ୍କର SCP ହଉଛି ସାର୍ ଆମର ଆଉ ତାର ଉପରେ ବେଶ କରିକି ଯଦି ହେଇପାରିବ ଆମର ଏଟା ଗୋଟେ SCP ସହିତ ଯୋଡି ଯାଉଛି ସାର୍। ତ ଏଇଟାକୁ ମୁଁ ଗୋଟେ ପ୍ରସ୍ତାବ ରଖିଲି ଟିକେ ଭାବିଥିବେ ସାର୍। ହଁ ମୁଁ ଭାବିଥିବେ ମୁଁ ପଳେଇ ଆସେ ସେଆଡୁ ହେଲା ମୁଁ ନିଜେ ରହିକରି କଲେ ଆଉ ଟିକେ ବେଟର ହବ ସାର୍ ହେଲା। ନା ଆପଣ ରହିଲେ ମୁଁ ହବ ପଳେଇ ଆସିବି ମୁଁ ଟ୍ରାଏ କରୁଛି ଶୀଘ୍ର ଆସିବା ପାଇଁ ସାର୍ କାମାକ୍ଷାରୁ। ଆପଣ ଆସିଲା ପରେ ଏବେ ନାଇଁ ମୁଁ ଆସିଲା ପରେ ହଁ ସିଓର ମୁଁ ଆସିଲା ପରେ କରିବା ସାର୍ ହେଲା। ଠିକ ଅଛି ସାର୍। ହଉ ଆଉ ତାହେଲେ ରଖିବା। ଆଉ ଲାଷ୍ଟରେ ଜୟଶ୍ରୀ ମ୍ୟାଡାମ ଆପଣ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଆଜି ସୁନ୍ଦର ଯୋଉ ମାନେ କବିତା ମାଧ୍ୟମରେ ଆଜି ଧନ୍ୟବାଦ ଅର୍ପଣ। ଆପଣଙ୍କୁ କଣ କହିବି ସବୁବେଳେ ଆପଣ ବାସ୍ ଆପଣ ମାନେ ସେଇ ମଧୁରତା ସେଇ ସ୍ୱର ସଂଯୋଜନା ତେଣୁ ଆମେ ମାନେ ବହୁତ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ଶୁଣୁଛେ। ତେଣୁ ରାତି ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଉ ଥରେ ପୁନଃ ପ୍ରଣାମ କରୁଛି ଶୁଭରାତ୍ରି ରଖିବା ନମୋ ନମଃ। ହଁ ନମୋ ନମଃ ଧନ୍ୟବାଦ। ସବୁ ନମନ ଜୟ ଗୁରୁ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।